तेहा काला खात रे, तोर रोना परे। तोला खाए पिए ला नी आय, त काबर तरी ऊपर बोजत हबे? काला खाए रहे यार, आरुग सिट्ठा लगिस हे। अरे गाँव वाले मन दिस, तेला खान, ते काट के खाए कर, अउ मोर मुंह म अकबच लइसे थूके कर। चुप। ए, बे नी बोलना। ओ, कइसे, चटई म बिछल के गिर गया, त कइसे खिल्ली उड़ा देबे? कोन खिल्ली उड़ात हे? कोन हाँसी? देख ना, पूरा गाँव वाले मन हाँसत। ये गाँव वाले मन? ये काशी वाले मन? हाँ। अरे काशी होय, चाहे वो शाहजहाँ होय। दाऊ। आय भैया। ये पूरा भैया पकड़ा हो गया का जो? होवत हे आजकल। त तेहा काला हाँसत हे। वाह, सुर न बधान, मन पुचरुंग, पुचरुंग, पुचरुंग कूदत हे। जा वो पीपर रुख में जाके कूदबे। मोर ले जगह हे। दूसरा ला तो सुर ना बंधान, भुतरू, भुतरू, जब एंद्र ह आमा रुख में चढ़ के कूदबे कहत, अउ कोन से ते ह बड़ा अच्छा कूदत हस रे। त मोरो नी जमिस यार। तोर ह पूरा बेताला हे। त वइसने नी बताते रे, मोट्ठा। ते सुर संगीत ला नी जानत का रे, चोट्टा? हाँ, हाँ। सुर का हे? हाँ। संगीत का हे? हाँ। ओला जानबे त संगीता वहा दात हे। अरे कहाँ के अड़हा, जइसने पाथे तइसने बुलकथे। मोर साइलेंसर ला मार देस का यार? कइसे गुंगवा नी निकलिस का रे? अरे यार, तो ये गली में रेंगत हस, हाँ। त तोर आँखी यहाँ दिखथे त। ए, लोकनाथ? हाँ। मोर देखे के तेहा तोर में खुसरे डरे का रे? मैं कथों संगवारी हो, सब इकर मन के निंदा रथे, त तोर कइसे पोंडा हे जी? त उही सोले त मैं हा देखथों जी। एला, मोर में से अरझा ना रे। अरझाओं? त तो दिखही। अच्छा। अरझिस? अरझिस। अब दिखत हे। अब कइसे सब फदर्र फदर्र दिखथे रे? अरे बाबू, ये कई किसम के आदमी बइठे हे। यहाँ के किसम के हे? अरे ये दे लइका, हाँ। अउ वो दे जवान, हाँ। ये दे डोकरी, अउ वो दे डोकरा। यहाँ डहा छेरी, यहाँ डहा बोकरा। अरे बाबू, वहू छेरी पटरू म घलो जीव होथे। जीव हे। त कइसे हमर मुड़ी म आके चढ़बे तें जी? त मैं तोर मुड़ी म चढ़े हँव जी। ए, ए! जादा दादागिरी मत देखा। नहीं त कइसे कर डारबे? हमर गांव म बहुत पहचान हे मोर। तोर पहचान हे? त जी। त कइसे मोर इहाँ पहचान हे? त इहाँ कइसे मोर इहाँ कोई दाई ददा? आ यार, चल, चल यार, छोड़थे यार। ए! गलती हे तोर, चार झन के बीच में चल हाथ जोर। गलती तोर, हाथ जोर। ले। अउ अइसे का? हाँ। हे कर्मा माता। हे कर्मा माता। अइसे कहिके का? मैं तुमला पूछों, तुमन दिन भर कर्मा माता ल मनात हो, त तुंहर कर्मा माता कइसे अइसे नहीं जहा? त कइसे तुंहर कर्मा माता कइसे इही जा खुश रे? त मोर नी जमिस जी। तो तू पूरा बेताला हे। अरे भइया, सुर का हे, हाँ। संगीत का हे, हाँ। ओला जानबे तब, जानबे नी करत। अब भकले हाँ, मोला डोला दिस। तेरे कहाँ के आड़ा हा? बिल्कुल पगला हे भइया, गलती तोर, हाथ ला जोरे। ले चल ठीक। मैं तोला पूछथों, हाथ ला जोरे हस, हाँ। त तुंहर भगवान मन ई जा खुश रहिथे। अरे सिया राम मैं सब जग जानी, करो प्रणाम जोर जुग पानी। भगवान सब जगह में हे। हाँ। सुंदर अइसे हाथ ला जोड़। जोड़। जोड़ डरे। जोड़ डरे। चल एक ठन गोड़ ला उठा। हाँ। अब दोनों गोड़ ला संघरा अइसे टिंग ले उठा। ये ले, ये ले, ये ले। मैं तोला पूछथों। हाँ। त अइसने, अइसने एक तोर सुमरे के हाँ। त अउ कइसे सुमरथे यार? भैया, अइसे दोनों ठन हाथ ला जोड़ के तोला सुमरे ल केहेंव। हाँ। त अइसे सुमरथे। जानन तन अड़हा कहाँ के, कहाँ कहाँ ले एकर ठन झपा गे यार मैं। बिल्कुल दिमाग ला पागल। खराब करथे। भैया, लोकनाथ, है ना, ये हमर मानव तन हाँ। जीवन में एक बार मिले हे भैया। हाँ। है ना, एला हमला तोला गंवाना नहीं हे, है ना। तो ये समाज के बीच में भगवान के नाम ले बर तोला गांव वाले मन कहाथे, हाँ। चल एकाध ठन भजन भी सुनास यार। भजन ला? हाँ। अरे भैया, बड़े बड़े प्रवक्ता मन हा, संत मन कहे गे हे। का कथे? अरे गुरु गोविंद दो खड़े, अउ का के लागू पाए जी। अरे बलिहारी गुरु आपने गोविंद दियो बताए जी। चित्रकूट के घाटी में ये संतन के भीड़, तुलसीदास पंचर घसे भैया, जब हवा ये तोर ह मोटा हे ना यार, हकले लागथे। मोर ह लागथे कथे। त कते वो ह पंचर घिसे वाले काम ला करथे यार। अरे अंधरा के बेटा दुर्योधन। हाँ। पथरा ला घलक देवता मानबे। हाँ। ये पथरा घलक देवता हे। चित्रकूट वो हरे भैया। हाँ। चित्रकूट मंदाकिनी कामदगिरी हे धाम। हाँ। 12 साल ले राम लक्ष्मण उहिचे करिस विश्राम। वो ह चित्रकूट हे। हाँ। अउ ये कलयुग में अपन चरित्र ला कूटना हे तब। हाँ। जइसे गांव वाले मन हा कर्मा माता ल मान के बड़ा सुंदर से जपत हे, वइसने रामचरित मानस ला सुन, ओला गुन, ओला कूट, तब बनही कहीं चित्र कूट। सही बात हे भैया। त जी। बढ़िया बात ला बता। माटी हे रे। माटी हे जी। माटी हे ना। माटी हे रे। लोकनाथ भैया। हाँ भैया। आज हम दुनिया में जियत हन भैया। हाँ। तो हमर शरीर के कीमत हाँ। लाखों रुपया के तन हे। हाँ। हम काली मर जबो। हाँ। तो इही शरीर माटी हे। आज ये ला कहिथे कंचन काया। हाँ भैया। आज ये ला कहिथे कंचन काया। चोला माटी हे राम। जनी अधरतिया बहाही, जनी अधरतिया बहाही, ओ जनी कंचन काया, चोला। का यार जुच्छा मार। सब के ह बंद हो गे हे, अउ तोर चलतेच हे। का के? तोर चलते सब तो बंद हो गे हे यार। कति जान यार? वाह, तो तोर जानना चाहिए ना यार। अरे गधा, तो तुमन बंद करे हो, तो मोला कनी आरो नी करते हो रे। तोला समझना चाहिए यार। एमे हमर मन के गलती हे, ते ओ खरपीटा मन के। ओ खरपीटा मन के गलती। ए साले मन बजाय ला हे, तिहां तमाशा लगाय ला हे। जा चमका का कोन बजाथे रे? ये देखा तो, त तें ह बजाय ला हस, ते तमाशा लगाय ला हस। त तोला का हो गे? त का जइसने पाबे, तइसने बजाबे। अरे त तोला संगीत के बारे में का नॉलेज हे तोला? अरे धा धा तीर कटवा दे। कुछ तो कुछ बोल। जब तोला संगीत के मालूम नहीं, दिमाग खराब मत कर, मैं बतात हूँ। नहीं तो इतना मार मार। अरे, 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 उठ, अरे, ए, उठ, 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 उठ ना यार। अरे, उठ, उठ, उठ। जब तोला संगीत के बारे में मालूम नहीं तो का दिमाग खराब? तोला कौन सा नॉलेज हे यार? अरे, लक्ष्मण। तेहू चरस ले। लगा, लगा, लगा दू चार मिनट। भागो। ये कहाँ तो जाओ, डान होलर करहूँ। यहाँ के साल चुटुर चुटुर मारत हे। बे, नानचुन टेपरू अस आगू आगू मारत हस। ये तो कैसे करबे? बड़ी बेटा थपरा म ना चीची करबे काबड़ा में ही का। बड़ी अभी ना तीकर पट अरे, करबे। अरे ये पागल हो। ते पागल? तो डौकी मन पागल। हमला पागल कबे बे पागल? ते दोबारा ये मंच में आ। ते का कर लेबे रे? मोर दिमाग खराब हो गया। मैं जात हूँ, मैं अभी जा। मर्डर करहूँ तोर मैं बता। अरे। दिमाग, हव नहीं यार, संगीत के बारे में मालूम नहीं, दिमाग खराब करता। यहाँ लाम के रखेगा। बड़ लंबा हे रे नीचा। धरा है एकदम वो। लंबा हे बे नीचा। अरे ये चश्मा। वो? एती आ। अरे ये। एती आ दोनों, दोनों। काय? तुमन ल कथों गा। काला? जिंदगी में कभी राम रामायण सुनथो त नहीं सुनो कथों। तो ओला काला सुनबे? कैसे? दाजी। पेट भरे पुरखा तरे ते में। एकरे नाम से धोखा खात हो। नी सुने ल मिलत होही नहीं। कसीम भड़िया रामचरित मानस के आज रखथे आज सुने बर। का भजन चलत हे यार? अउ फालतू मास्टर से डिस्टर्ब करत हो, गधा हो। इकर हा रामचरित मानस हे ते, वो राक्षस वाले रामधुनी साले। रामधुनी वाले कस लगथे। बिल्कुल पूरा बांस असन बजाथे हे नी। इकर चक्कर में रहबो त हमन कुछू नहीं कर पाबो भैया। मार खा जबो। भगवान कसम, एक काम करतेन का भैया? का? ये जगत के जननी, ये माता रूपी ल बलातेन का कहत रहे? हाँ, देखा, बला दे। बला तो का? ये मानपुरहीन। ये पंछी उड़ जाएगा भैया मोर। ये पंछी उड़ जाएगा भैया मोर। ये पंछी उड़ जाएगा। ये पंछी उड़ जाएगा भैया। ये पंछी उड़ जाएगा। ये पंछी उड़ जाएगा। ये पंछी उड़ जाएगा भैया। ये पंछी उड़ जाएगा। ये पंछी उड़ जाएगा। काला खाए चुरा रे। कही रावण। पताल लोक कही रावण हे। आओ। ऐ दुष्ट। ते कतिक जाने गरज बे? जतिक ते खास ना चना आलू, रात भर में निकल जाही रे कालू। ये गरजत तेला जानथस? मैं नहीं जानूंगा। ये पताल लोक के रावण। हाँ। राम लक्ष्मण ला चोरी करके। हाँ। पताल लोक के चंडी देव में पूजवन दे बर ले जाथे। आई, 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 आई। राम लक्ष्मण ला खोजत गेंव। हाँ। ओमन ला नी पाएंव। हाँ। एला पाए हंव, अउ कसही म धर के लाए हंव। अरे त ते कहाँ लेगत हस गा? एला धुरपैया देबो। मैं वहाँ भेड़ी बकरा हंव त मोर धुरपैया देबे रे। अइसने चढ़े रहिबे रे, आन जात। दिमाग खराब कर। अरे बाबू, हाँ? राम लक्ष्मण रहिस हे, हाँ? त ओला रावण ह सीता मैया चोराइस हे। लेकिन? हाँ, अउ हमू हमर बाप के औलाद अन गा। ये सीता ला महूँ चोराएच के। ए कथे सीता ला। अरे रहा रे। अरे। ये ले, ये ले। कहाँ के हो? रहा तो। मैं चोराय तो मैं बता देथंव। ये तो बकरी के सीता बे। त बकरी के सीता नान नान रथे गा। ओ, तेहा नी केवरी केवरी में सपड़ाय होबे। अउ मेहा नी, हाँ। बड़ बड़ में। आँखी उघर जथे तेला, निसेनी टेका, हाँ। वइसे टोल ले, अउ भूसा में ले कइसे खुसेर दे, 8 दिन के बाद निकाल, सीता गुल गुल ले पाक जथे। हाँ। खोखला नीस के फेंक, गुदा ला खा, एकदम गुत्तुर लागथे। जेला बेंदरा नी खाय तेला। ओला नी सुहाय ते नी खाय। अब ये सीता ल कोन खाही? तेला मैं नी खाहूँ रे। हाँ, ये बकरी के सीता रे, कहाँ के हो? ए लोकनाथ। हाँ। ये सीता के तेहा दोनों आँखी उघर गे रे सीता के। एक काम करतेन का भैया, एला वो पेरा भूसा म डाल देतेस का कहत रहेंव, 8 दिन बाद निकलतेस, गुलगुले पाक जाय रहतिस। पेरा म नी बने। कामे बनही? भूसा में। ये भूसा वाले हो। मैं का बात ला गोठियावत हंव, तुमन का बात ला सुनथव गा? सुना। मैं हमर शरीर के बारे में गोठियावत हंव। हव। तेरे बात ला सुन। सुना। है ये पिंजरा। ये पिंजरा। है ये पिंजरा। हो जाही अभी खाली गा भैया मोर। हले ले हरी के। हो जाही खाली गा भैया, ले ले हरी के। हो जाही खाली गा भैया, ले ले हरी के। ये पिंजरा हो जाही खाली गा भैया, ले ले हरी के। लख चौरासी योनि भटक के जनम धरे मान। लख चौरासी योनि भटक के जनम धरे मानव देह। का करनी पूर्वज में कमाए, नामे धरे दान। का करनी पूर्वज में कमाए, नाम धरे दान। कभी आना, कभी जाना गा भैया। नहीं है कोई ठिकाना। सही बात भैया, ये जीवन के कोई ठिकाना नहीं। कब जाही शरीर हा अउ कब आही तेकर कोई ठिकाना नहीं दादा। आयो बाबा। बाबू रे, ये शरीर के कोई ठिकाना नहीं। कब जाही शरीर हा अउ कब आही तेकर ठिकाना नहीं है बाबू। उही पाके जादा पियो खा मत कबे ते मानस नहीं। काला रे? बाबा, हाँ। ये अमृत खाली गा। खाली गा, हाँ। भैया मोर। वाह, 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 वाह। ले ले हरि के नाम। हो जाही तोर खाली गा भैया। ले ले हरि हरि के नाम ले ले, हाँ। ये पिंजरा हो जाही तोर खाली गा भैया। ले ले हरि के पाँव परत हँव। जात हस जी? अरे, इहिचे नाचा देखे ल आय रहेंव गा। बढ़िया करे, बढ़िया करे, हाँ। भूख लागिस त तुँहर घर डहन आत रहेंव मैं हा। काबर जी? खाना खाहूँ कहिके गा। अच्छा, नाचा देखे बिहाय। हव। खाय बर हमर घर जात हस। हव। कइसे भर देस रे? एक तो हमर समय कइसे चलत तेला हम जानबो। जा तोर घर डहर। अरे, एक कौंरा दे दे गा। नाक ले देथों। ओ डहर नइ जास, काबर झपात हस ते रे? अरे, गाँव के गाँव। काबर परेशान, जा ओ डहर। एकर ले हमर घर कहाँ गे हे, कहाँ नहीं, पता नहीं। ये माधुरी के दाई हवस का वो? अई, कोन ह माधुरी के बाबू? मैं हा कोन ला चिचियात हों ते झपाबे रे? खाली रहि जाबो त नइ कहिबो का? ओ डहर नइ जास, हमरे घर में। अउ कहाँ खुसरे हे, कहाँ नहीं पता। ये माधुरी के दाई। काय हे? एठे कान के पर्दा फोटार में। माधुरी दाई, माधुरी दाई, माधुरी दाई। हाँ। अइसे चिल्लात हस, जब ते गाँव के कोतवाल हस। हाँ, मैं गाँव कोतवाल हूँ अउ ते हर कोतवालिन हस रा। अउ मैं ह सरपंच पटइल हूँ। ए, एकरी का तो? का हो गे? अउ आ तो। अउ का हो गे? अरे, करा या तो। बइठे आदमी मैं तोला कहिथँव या। हाँ। अरे, हमर बहिनी मन बइठे चल देखत हे। देखत हो। अरे, यहाँ तो हमर भैया मन बइठे चल देखत हे। बहुत देखत हो। मन खेत नो हे। आवे। मन कहते सुंदर राम सीता बरोबर बइठे हे। हाँ। अउ तोला देख। का हो गे? और वहाँ से दम, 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 दम। रावण बरोबर गरजत आत हे। हाँ, मैं ह रावण हूँ, त कइसे ते मंदोदरी हस? हाँ, मैं मंदोदरी हूँ, तोर बहिनी सुर्पनखा हे। हाँ, भेज दे मैं लक्ष्मण ला नाक ला काट। जय श्री राम। कहाँ हे तोर बहिनी? अरे। आज निकाल ओकर नाक के फुनगी ल काटहूँ मैं हा। अरे, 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 ए, ए, कहाँ? बात के डोकरा तोर फुनगी कटा जा रतिस। कहाँ के टूटा हँसिया ल धर ले हे, अउ देखा ते वो तो नाक काटे ले। जा तुँहर घर के माई पिला के नाक काट डार बरे। आधा तेकर मारे हड़बड़, हड़बड़, भड़, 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 भड़। तोर मारे, तोर मारे। तोर मारे। तोर मारे। तोर मारे। अरे, बता ना। अइसा हला हे ना। टूरी मन के आदत का हे? का हे? एक जगह बइठे रहिथो, गोठियात रहिथो, झर्रा झर्रा के हाथ ला, नहीं बता दू पइली के भात ला। ले देखे ए भैया, दू पइली के भात ला, माई लोगन मन कोह कोह ले खाथन। हाँ। अरे सारे बाबू जात वइसे मुरक्का बंधा रहिथे। अरे हाँ, एक जोर से दमका दहन की जोर दे रहे दांत ला, लौड़ी धर का दांत सुर सुर कर नाक ला। रहन दे। हाँ, रहन दे। अपन चाल ला कोन हा बताही? हाँ, हाँ। एकर चाल ए कसी गाँव के गली में कतिक बस्सात हवे। हाँ, हाँ। काठा भर धान ला कूट डरे मुसर में, घर ला थोरे सुन्ना देखे, चाउर ला बेचे दूसर में। अरे रहन दे, रहन दे। कतरो गली में रेंगथस, नहीं रेंगस मुड़ी ला ढाक के, खिड़की बल देखथस, इंचे टूरा मन ला झांक के रहन दे। ये दई, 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 ये दई। मैं काला बतावँव बड़े दाई तोर दमांद के चाल ला। सबके मोला कहत हवे, मोला 25 साल हो गे बड़े दाई गवन पठौनी आय। आज बन्नी की बजे ले जाने। देखे, एक भाखा के हो रास्ता धरी, एकर बर जा ले ले रे। मर जाए कहीं कर। रहिते हूँ बड़े दाई वो। तमाशा लगा। आहा, वाले के। दुनिया भर के हाहाकार। सुनो, सुनो, आज रात कन अपन डइकी मन ला मारना सख्त मना हे। हो। अच्छा, हांका परत हे, बने लागत हे रे। हांका बने लागत हे। दुनिया भर के हो तमाशा लगा हे। ओ डहा जा रे तू हटा। ए डहा। मत आवो। अरे ए डहा वो। मत आवो। अरे ए टूरा। हाँ। ओला मत आ कथस ते घर में कोन रही रे? अरे हम रहि जाबो। मैं हाँ भड़ाक ले दे, मोला जोड़ी बनाबे रे। त का होगे? देख रे बाबू, तें रबे ना। हाँ। अरे घर के बुता ला माई लोगन संभालथे, टूरा जात मन नहीं संभाले रे। आई काला कथस? हाँ। हम सब ला संभाल डरबो वो। हाँ। लीप लेबो, पोत लेबो, रात कन जेवन जोड़ी जे लेबो जोड़ी। तोला जोड़ी राखे बर राखों रे। हाँ। अरे एक काम करबे जरूर राखों। हाँ। सब ला कर डरबे। सब ला कर डरहूँ। ए बता, हमर घर माधुरी टूरी ला ते दूध पिया डरबे? ओहो, सामान बिना अधूरा हे बाबा। तोर करा सामान नहीं हे, कार झपात हे रे। ए डहा वे। का होगे? ए डहा। ते टूरी न उहाँ रख, मैं दुकान न पाउडर दूध लेके आत हूँ। चुप रे। हम नहीं आन, मैं नहीं आन। हाँ। भगा के हमन मइके गे हन, 4 महीना रहिबे तो घर में आने, तो घर तो खेत खार, परिया पर जाना हो। अच्छा, वो गे रहे कार रिश्ते। कोड़ा हो, वो हमर बड़े दाई हे, हाँ। तोर बड़ी सास। मोर बड़ी सास हे। जाओ। चाले तोर बड़े दाई कर तमाशा लगा हे। तोर बेटी ल भेज के से झगड़ा मता भेजा, गिच गिच करत हस, अच्छा लगथे का? आ हे, ए, काहे? ते मोला बिसाय हे, मोर दाई ला ते बिहाव नहीं करे हे। अरे, ते होता अरे, ए, ए, तोर दाई सब जाती ते, तोर दाई सब जाती ते। मारबे, पीटे छपाबे। बेटा, हाँ। जे जब भी देखो तब भी अगर भदा भद मार, सुबह से लेकर शाम तक से मार कुकुर कुतरी का झगड़ा होत हो। का होगे तोला रे? मैं कथो, ये दुनिया में तुही मन डौकी। फड़ाक ले देहो सीधा बाय गोठियाबे, का होगे तोला रे? त मैं कथो गा, सुबह से लेकर तुहर कुकुर झगड़ा चलत थे, रात तक के चलत थे। मार कुकुर दिन भर चलत थे, कुकुर कुतरी कर ऊपर। ओ डहा जो जा भूकबे। ए डहा तो। का होगे? ओ टूरा तोला का कहाथे? का कहाथे मोला? तोला तो कुतरी कहाथे, कुतरी। आई, मोला वइसने कहिथे? हाँ। अउ तुमन ला? मोला कहीं जी नहीं कहा है भाई। कल्लू, कल्लू। कालू। कालू नहीं कहा है, काली आबे कथे। आई तो काली आबे कहिथे, उंकर घर में चल देबे, अउ नंगत मार पी खा कइसे टन होका जबे। तोला पियई खाए बने लागथे। तोर आदत देख के मोला ये सबके सामने गोठियाना पड़थे। अउ तोर आदत ला। का होगे? ए हमर झगड़ा ला देख के सब दाई बहिनी भैया मन हंसत हे त अच्छा लगथे। हव या, हमला झगड़ा होत कि तुमन हंसत हवा। अउ नहीं त का, घर के मर्यादा, घर की इज्जत नारी जात मन रखथे। अइसे का या? कोई डाहर अपन पति देवता आथे, नारी मन का धर्म हे। का धर्म हे? सुंदर एक लोटा पानी चाहिए। हाँ। सुंदर मीठा जबान चाहिए। हव या। पति के चरण में झुकना चाहिए। काबर? काबर? नारी मन में सबसे बड़े देवता पति सेवा हे। सही बात हे, कहिथव माधुरी दादा। कहिथे, नारी पुरुष के एक मति होई, अउ जेकर धर्म डिगे ना कोई। हाँ। माधुरी दादा, हाँ। ये नारी पुरुष के जिंदगी एक ठो गाड़ी के चक्का हे। चक्का हे। जब गाड़ी के चक्का जब सही रथे, हाँ। लोहारा रोड में गाड़ी चलथे। चलथे। घर में नारी पुरुष के सुम्मत रहिथे जोड़ी, हाँ। तब ये घर ह चलथे। हाँ, वो, हाँ, उही होए लगथे, हाँ। उही मिले लगथे, हाँ। तभे तो घर चलथे। हाँ। बिहनिया झगड़ा हो जावे जोड़ी, हाँ। मंझनिया बेरा मिलबो, मिलबो। मंझनिया झगड़ा हो जावे राजा, हाँ। संझा बेरा मिलबो, हाँ। अउ संझा झगड़ा होई जाबो। रात के तो मिलना छे भाई। अउ रात के झगड़ा हो गे त या। अरे पहाट ले मिलबो। आई तो पहाटे मिलबो नहीं। घर के सुमत सलह कइसे मारही? मारही। एक जबान ते मोला कहिबे, त दू जबान में तोला कहूँ। तभे घर चलही। आई तभे ये घर चलथे। हाँ। एक ठन बात ते मोला बताबे, हाँ। दू ठन बात में तोला बताहूँ। हाँ। तभे ये घर चलथे। चलथे। तो समय पड़ गे। हाँ। एक आध झापड़ ते मोला मारबे या। हाँ। तहाने दू झापड़। मैं हाँ, बता दे, मैं हाँ, कुचारी डार हूँ, मैं, नहीं तो, अंते के तंते। देखबे नहीं कहा। आई। अउ कोई? अइसा नहीं बने का या? अरे नहीं बने। सही बात हे बहिनी हो। कहिथे पर्दा के नाम नारी। नारी। मर्यादा के नाम नारी। नारी। हम नारी वाला मर्यादा ला लांघ के नहीं जाना चाहिए। नहीं जाना चाहिए। काबर कि हम नारी बाबा के पति हा देवता हे। देवता हे। ये पति हमर भगवान हे। भगवान हे। चाहे भगवान हा, चाहे लंगड़ा रहे। हाँ। चाहे लुलवा रहे। हाँ। चाहे अंधवा रहे। हाँ। चाहे मंधवा रहे। हाँ। चाहे चंदवा रहे। बताओ रे, अइसे कुछ अरहुत मोटा हट डेट के हो जाबे। ये दई, ये अब दई। बड़ गुस्सा तो मोरे हसबैंड। खांद में हाथ ला मड़ाथा, बड़े आई तो जोड़ी जावर के बात हे, मया करके खांद ला हाथ ला मड़ा परे। का हो गयो? का हो गे? नवा नवा रहत त बढ़िया लागे, अब बुढ़ा गे ढेर लागथे सन। सही बात हे बहिनी हो, अपन के पति ज्यादा मजाक नहीं करना चाहिए। हाँ। काबर कि एक ही धर्म एक व्रत नेमा, अउ काय वचन मन पति पद प्रेमा, हाँ। हम नारी मन अपन पति के चरण में जगह जगह हे। पर का कहिबे माधुरी दादा, हाँ। हम माई लोगन के जात, हाँ। रात दिन काम बूता करथन, हाँ। समय पड़थे तो एक ठो गलती कर डरथन। होथे, होथे। हमर में कई ठा गुण अउ कई ठा अवगुण भरे। भरे। लंका कांड में रावण मंदोदरी ला किहिस। का किहिस? अवगुण आठ सदा उर रहई, अउ नारी स्वभाव सदा सदा सच कहाई, हाँ। माधुरी दादा, काय? मैं भी नारी हूँ। हाँ भाई। मोर में कई ठा गलती होही जोड़ी। हाँ भाई। त मोर गलती में ध्यान मत देबे। हाँ। चाहे मैं कहीच कर डरूं। या, कर डाबे त गुस्सा बढ़ा के। तै मोर सात भांवर के बरे बिहाता जोड़ी। हाँ, हाँ। सबो गलती ला क्षमा करके सदा मोर अपन चरण के दासी तुमन बना लेहू स्वामी ना। खुशी रहा, हाथ के चूड़ी मांग के सेंदूर तोर अमर रहे माधिक दाई, खुशी रहा भाई। अब महूं हा ये दर्शन कर लेथों। ये बकरम पाट कतिक जन उपजिस तेला। हे बकरम पाट महाराज, बड़ दिन बाद तोर दर्शन होहे ए गांव में। महूं हा पूजा पाठ कर लेतेंव। ये दे, ओ साल तो नी अमरा रहेंव, ए साल अमरा हंव, ते सबो ला स्वीकार करबे। अउ वो पइत फल नी दे रहेंव, अउ मैं हा बाल बच्चा बिना अधूरा हंव, एक आटक धरे होबे थैली म ते दे देबे, नी ते घर डहन मरबे, अउ ये फल ला मोर डहन ले सादर स्वीकार करबे। का बता रे, ए, धर तो बाबू, धर रे, धर रे, धर रे। ए रे, धर रे, अउ रे। ए रहा तो। का हो गे वा? वो टूरा हा नरिहर ला नाक में कचार दे रहिसे। लइका नरिहर तो नाक में फेंक दे रहिसे। हाँ। बने करिस, बने करिस, बने करिस। का? ये ना घर में काम कमाई के संसो फिकर नहीं है। हाँ। जब ले कसी गांव में आया है, वो होटल, पान ठेला, मर, बक, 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 बक। हाँ, मैं आ हूँ तब ले, बक, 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 बक। अरे, आजकल कतरा पिए खाए उदबरिस लइका। हाँ। नरिहर ला काई कतरा, पत्थर मुड़ी फेंकी। अरे, बिगर गलती कर फेंकी। आई तो बाड़ा कस बइला खोर गली मा रेंगत रहिबे, आई नहीं फेंकी वा। काबर फेंकी? काबर फेंकी, हाँ, काबर बड़ा फेंकी, बता काबर था। फेंकी? मोला तो, ये माधुरी के ददा। वाह, भुरिया पर, ये माधुरी के ददा, वाह। आई, गुस्सा गिस का या? हाँ, बाटी गुस्सा है। ते मत गुस्सा कर वो, मोर प्रेम चोपड़ा। अरे श्री देवी। माधुरी ददा, हाँ। झगड़ा नहीं में काम नहीं बने जोड़ी। नहीं बने। सुमत साला में घर चलथे हो। हाँ भाई। माधुरी ददा, हाँ। आज मैं एक ठा बात सोचे हूँ यार। का बात है, बता ना भाई। का बात ला सोचबे माधुरी ददा? हाँ। हमर घर में मरे जिए बर तीन परानी हवन या। हवन, हवन। बेटी का चाहे बेटा कहन, एक ठा लइका हमर एके ठन तो हे, हाँ। पढ़ाई लिखाई ला छोड़ डरे हे अउ सज्ञान बिहाव करे के हो गे हे। हो गे हे। तो मैं अइसे कथों माधुरी ददा। हाँ, हाँ। आज के जमाना खराब हे। हाँ। बेटी बाढ़ गे हे। हाँ। असाढ़ के आत ले कोनो डहर ले बने असन सगा आतिस, त माधुरी बिहाव कर देतेन का वो? बहुत बढ़िया बात सोचे। बाढ़ जाथे लइका ह त हम दाई ददा ल बोझा हे। बोझा हे। पर बात अइसन हे, हमन आदिवासी हन। हमन तो आदिवासी हन। अउ आदिवासी में ममा फूफू के चलथे। हमर आदिवासी गोंडवाना रत्ता में ममा फूफू के रिश्ता हे, तइहा जुग ले चले आथे। हाँ। तेमे तो ममा फूफू के यार वो। त वो, त दुनिया भर कहाँ जाबो? हमर भांचा हवे तिलई रवार वाले, ओकरे सन बिहाव करबो। आई, वो हमर तिलई रवार वाले, डेढ़ सास के बेटा वो। त वो। हे भगवान, पढ़े ना लिखे भाई, दिखत हे चितहा मुहा, तेकर समय पढ़े लिखे लइका अइसे गला बांध दे बाबा। ए, बात ला सोच समझ के बोल। अरे देखे सुने जगह म देबे लइका तकलीफ हे। मतलब ये घर में तोर चलही ते मोर। हाँ, हाँ, मोर चलही। तोर नहीं चले। काबर नहीं चलही? ते मोर घर में लमसेना आय हे। हाँ। मोर दाई ददा के जायदाद में पलत हे, कोह कोह ले खाए कर, खटिया में परे हे कर। रहन दे, शादी हो भागा तो नहीं चले, रहन दे, हाँ। और इसी कड़ी में हमारे आदरणीय परम आदरणीय माननीय सम्माननीय श्रीमान रामनारायण देवांगन जी, आपकी ओर से हमारी संस्था को 50 रुपये से नवाजा है। इनके लिए आदरणीय देवांगन जी को बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। सुन ले गजामूंग दुख ला। अउ सुन ले जवारा। काबर? बइठे हंव गा मैं तो अभी। मामा। अरे कोन जी? वाह, तोर भांचा हंव गा। अरे जोहार ले ददा, जोहार ले, जोहार ले। जोहार ले। अच्छा समय में आहस भांचा। सब चूर गे हे। ए खवई के गोठियाथस भांचा। तिही तो कहाथस गा। भांचा, वाह। आज तोर गोठ ला तोर मामी सन रात भर गोठियाय हे। आज रात के नी सुते हो। अरे बात हे पुरानी रात काला जी। त काला गोठिया? उही बात तो हे, हमर माधुरी ल जानथस। ओला तो मैं नानचुन के देखे मामा। अभी धिंगर जवान मोटियारी हो गे हे। हाँ। त माधुरी सन तोर बिहाव करबो कहिके गोठियात रहे। तुमन हा मामा। त जी। मामा, उही सोच के मैं तुंहर घर आत हों। बात अइसन हे बबा, हाँ। तोर दाई ददा मन जियत रहतिन, त हमला मुड़ भर के बोझा नहीं होतिस, हमला फिकर हो गे हे ददा। मामा, हाँ। धन तो तुमन जियत हो। त जी। तुही मन मोर मामी मामा। हव गा, हव गा। तुही मन मोर दाई ददा। हव जी। तुही मन मोर डौकी लइका। ए, ए, शब्द ला सुधार के बोलथे, गलत नहीं बोले। मामा, हाँ। माधुरी अउ मोर बिहाव ला करबो कथो? हाँ, हाँ, हाँ। लगती फागुन में जोखो। होही ना गा, काबर नहीं होही? काय रे, मिलथे काकर समा गोठियाथस माधुरी ददा? अरे भांचा त हे वो। भांचा हे? हाँ। अई त मोला नहीं बताते वो घर में सगा। अई त ये लइका कैसे बोल देते मरवा? झझकत हवे हो। ए, मामा। काय जी? ये हा कोन हे गा? तोर मामी तो हे जी। मैं तो तुम्हार मामी हंव भांचा। ए, केते वाले? तुम्हार 14 झन मामी हवे, केते वाले वो? नहीं त नानचुर रहेंव त, आज तक मामी नी चाटे से, केड़ी बराबर दिखे। भांचा, का आपके बात त गोठियाथव लइका? साल साल काल परे, खाए पिए बर टटकुरा होय। कहाँ ले बने रहितेन भांचा? हाँ। अब बड़े बड़े कमात खाथन त बड़े बड़े हवन। हाँ। ये देश के लिए खा। भांचा, ले गोड़ धोवाले पाँव परत हंव ददा। आयुष्मान भव। कैसे गजब दिन में आए हवा? मामी, हाँ? अहूँ कहि के टाइम ला निकालो। टाइम ह कैसे निकलथे हमर दारी? टाइम ही नहीं निकले। ऐसा कहाँ रहा तुम भांचा? वो केदारनाथ में। केदारनाथ में? हाँ? आई तो का बूता करो जाई? ऐसे घंटी बजात रहेंव। घंटी बजाओ? आई कहाँ? मंदिर में। आई, वह मंदिर में? नहीं, लोहारा के दारू भट्ठी में। तब के भांचा, अब्बड़ में सुरता करके आज हमर घर में आए हो दादा। हाँ। अउ हमने तुम्हर गोठ ला तुम्हर ममा संग में हम गोठियात रहे। काला? काला गोठियाबो भांचा, तुमन तो हमर घर के बात ला जानते छव ना। नहीं जानो। हमर घर माधुरी बड़े जन बाढ़ गे हे। ओला तो धिंगर हो गे कहा दी। बिहाव करे के लइक हो गे हे। ए, सुन निपटा दे। अउ तहू मन बड़े जन बाढ़ गे हो लइका। हो मामी। तहू मन बिहाव करे के लइक हो गे हो। हाँ। तुम्हर ममा संग में सोचेन, हाँ। ए साल हमर घर माधुरी के अउ तुम्हर बिहाव ला ना, हाँ। संघरा कर देतेन कहिके वो। मामी, इहीच बात ला ममा हा मोला बताइस। बता नहीं। मामा ल केहेंव, लगती फागुन में जोखो, अभी में बंगाला सस्ता हे केहेंव। सस्ता हे बंगाला, कढ़ी ला घोर के खवाबो, सस्ता बिहाव नी पट्ट जाही। केहेंव। ये लइका गोठियात नहीं अटियात हवे। जगह जगह घुमइया फिरइया मनखे। हाँ। हम एक सरवाई आदमी घर ले बाहर कोनो मेर जावा नहीं। हाँ। त तुम से घूमत घूमत ना, हाँ। कोनो मेर, हाँ। अच्छा पढ़े लिखे, हवे। नौकरी वाले, हाँ। एक आध झन लड़का के पता चलही ना, हाँ, हाँ। कि हमर घर माधुरी बा सगा उतारहूँ कहिथों भांचा। अब मैं हा लात खाएं, अब मैं का कहत हों, मामी मामा मन मोर गरीबी ल देख के अपन टूरी सन मोर बिहाव करइया हे। मैं इहाँ तैयार हो गे हों, इहाँ डहर मामी कहत हे, देख भांचा, चार जगह आज जात रथों, बने असन सगा उतारहूँ, त मैं तोर ददा के नाव करों। आई। का होगे भांचा, काय जी? तुम्हर घर में सुमत सलाह नहीं हे का जी? अरे सलाह तभे घर चलत हे जी। अइसने सलाह रही जी। कैसे जी? के कहत माधुरी अउ मोर बिहाव होही कहिके। हाँ, होही। अउ मामी का कहत हे? का कहत हे? वो हमला सगा उतारे ल कहत हे। ओ नहीं जाने भांचा, शादी तोर साथ होही, हाँ। शादी मोर सन होही। हाँ, हाँ। कोन हा नहीं जाने? ये हते, हाँ। अच्छा, ये घर में तोर मामा के नहीं चले। हाँ। घर के सियानी ला मैं करथंव मैं। जब तक के मोला पढ़े लिखे नौकरी वाले लड़का नहीं मिली, मोर बेटी के बिहाव नहीं करे, नहीं करे, अरे नहीं करे, भांचा, नहीं करे, चलो, हम तो तोर नहीं चले। ये भर को चला। आय जी। तुम ना झगरा होना रही, हाँ। त मैं नहीं आ रहेंव। तेकर पहली झगरा नहीं हो जाते। का होगे? वो आज माधुरी अउ मोर बिहाव ला करबो कहले। हाँ। अउ तुम शादी नहीं करना कथो। तोर घर चाहा चाहा अतरिया कन पानी नहीं पियो। पानी नहीं पियो? नहीं पियो। ऐसा ये भांचा, ऐ चुरपा के थोकिन खा ले ना। ओला तुमन टोंटा खात ले खाओ, तुमला बारी उतारही। अरे भांचा, अभी मैं कहे हंव ते बात ला सुरता में रखे रहो। तोर ददा के नाव करों। सुनो संगवारी हो, ये मन तो माधुरी अउ मोर बिहाव करबो किहिन। हम तैयार हो गेन, हमर में का अइसे खामी देखिस, इनकार कर दिन। पर हम टूरी हम देखे नहीं हन, टूरी हा हमला नहीं देखे। कोई हम दुनों झन देखी देखा हो गेन, अउ कोई सुर हा मार गे, त इंकर मन के ददा नहीं टरन सके। जखन टूरी डक पूछबो, हाव तेला हाव, नहीं तेला नहीं कही, न वो सियान। और हाँ। इसी कड़ी में हमारे परम आदरणीय जीवनलाल कुमरे जी, शहनाई मास्टर, धन्यवाद मास्टर जी। साथ साथ में श्रीमती सुब्दी बाई कुमरे जी, आंगनबाड़ी कार्यकर्ता, और डोमेंद्र कुमरे जी, कल्पना कुमरे जी, भूपेंद्र कुमरे जी, पूरा कुमरे परिवार की ओर से हमारी संस्था को 50 रुपया का स्नेह राशि यहाँ तक भेजाए हैं। इनके लिए एक कस्सी के रहने वाले पूरा कुमरे परिवार को बहुत बहुत हृदय से धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। हम टूरी जाथन पूछबो। हाँ, तो हाँ, नहीं तो नहीं। काकर गाय ए वो? हर्रा सिल्वर में झपइसे, ओकर नास होती ते हा। जा, तोर मालिक ला बिहने कुन चाहा पिए बा, ये दतरी कन ते दूध मत देते। कतरी होगा दुबला कतर की, तोर आँखी कान दिखथे कि नहीं दिखे दोबला? तोर आँखी कान दिखथे कि नहीं दिखे रेमटा? त कइसे मैं हा नाक के भुरका म देखत हों? त देवारी गरवा कस हवे। त तोला डरावों? अरे हमर दुख ला हम जानबो। अइसे तोर में का दुख पड़ गे रे? वो रस्ता रस्ता भागत हे। हाँ? ये मोठा सांप। ये तो वो। मोला देखिस। हाँ? वो आखिरी जइसे मैं झपा गेंव। त तोला मुरडिया झपाय भइसे का? त मैं तोला जानत हों का? जाना तू का करे दोबला कतर की? ते दोबली? तोर नास होती ते। मैं बक बुका दूँ। ते कोन ला बकबे दोबला? ते कोन ला बकबे दोबला? रोटी। कोरोना पर साले बिया। ए दारू, दारू, ताल पाल निकलही रे दोबला। हाँ, त मैं निकलन दूँ त। त तोर रस्ता नहीं, एक ठौ ठिकाना हे कि नहीं रे दोबला? त तइसे उंडत हों। एक जवान लड़का का फर्ज बनथे जानथस? का बनही? जवान लड़का के फर्ज बनथे, जब सामने से कोई भी पढ़ी लिखी लड़की आथे ना, हाँ। तोला देख करके अइसे बाजू हट के चल जाना चाहिए ना यार। हाँ, काबर ये काशी के टूरा मन हे ना, नीचे जोजवा हे। भोकवा हो रे। एक झन टूरी ले कइसे बाजू हो जाना चाहिए। लड़की का क्या फर्ज बनती है? त ते मोला सिखोबे खतखुरहा। हमसे पूछो, कोई भी जवान लड़का मोटा कट्टा आ रहा है तो, तो? उसको ऐसे देख करके कैसे? कुतरी जैसे भागना चाहिए। एती आ रे, हमर गाँव में एती कर्मा जयंती करवाहन ना, हाँ। त हमर गाँव में सब मंगइया खवइया आइस, तेला हमर गा दाई हा ठोमा पसर, ठोमा पसर दे दिसे। हाँ। त ते केते भीड़ म खुसरे अभी निकल के आथस रे। मोला भागमानी मन पाथे। अई, तोला भागमानी मन पाथे? पाथे। यानी मैं भागमानी हूँ। पादे। हे! का पादे रे? मोला। अई, त ते कोन गाँव छस? कसनो हो देना पड़ही मुंदेरा। आखिर मुंदेरा? झपाक मर जाबे। अई। ओड़ार बान टप्पा तिलई रवार। अई, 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 त ते तिलई रवार के रे भैया। त हमर कसी में कहाँ मर झपाय ला आथस? झपाब नी आन, हम टूरी ठसाय बर आथन। बिहाव, इहाँ त मोर ममा रथे। ये कोकड़ा ना कि केते ममा रहत होही वो? मोर तो ममा के नी, हाँ? रूप सिंह नाव हे, रूप सिंह। अई। अउ ओकरे टूरी माधुरी कथे, ते जानथस का वो? काबर, काबर? ते बताबे ना? हाँ। तो अइहे खवाहूँ बुड्ढी। का खवाबे गुड्डू? बाबा जी के टुल्लू। दादा नहीं तो अतिक बड़ बाढ़ गेंव, कहीं बाबा जी टुल्लू। त वो दुकान में तो 2 रुपया, 3 रुपया मिलथे। त ओला ए नान नान लइका मन लेके खाथे दई। हमू चुचर के लील देथन। अई, त ते कोन अस गा? ओकर भांचा चेतन। ओ तिलई रवार वाले? तिलई रवार। हाँ, तही लड़का ही तो। वो अतिक जाने से मोर सन में गोठियात हस, अउ मोला नहीं चिन्हत हस। हाँ, अउ ते कोन हो? वाह। ते का चिन्हबे रे? चिन्हाबे त तो। ये कइसे करथे वो? गौ, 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 ते कोन? अई, मैं तो रूप सिंह के टूरी माधुरी हों गा। गौ? त? एकदम स्मार्ट दिखथस, बम। हे! अई, अब्बड़ दिन बाद में मिले हों चेतन। पाँव परत हों चेतन, पाँव परत हों गा। चुचरे रा माधुरी, चुचरे रा। लड़का नहीं तो कोई भी सियान बुजुर्ग आदमी मन के पाँव परबे, त खुशी रह बेटी, खुशी रह नोनी कहिके आशीर्वाद देथे। त तोर का चुचरे रह। चल, एक घाव पर था। पाँव परत चेतन। खुशी रह माधुरी। बाल हो, बच्चा हो, हाँ। ठोम्हा ठोम्हा लइका हो। केते माई लोगन मन ठोमा ठोमा लइका देत होही बनी। अइसे देव किंजा। ए किसान मन ला पूछ। काला? सावन भादो में, हाँ। अतकी बर केकरा हा, अई। अपन पीला ला खोची खोची धर के रेंगथे। ये। त ते अतिक लंबा हाथ ते हा, एक ठोमा घला नहीं देबे। ये वाले केकरा बिच्छी के बात करबे चेतन, आदमी के बात करबे, अइसा नहीं होते। मैं तो तोला खुशखबरी बता लात हों, लुली। मोला? का खुशखबरी चेतन? बताओ ना। बताबो तो। बताओ। मौका देबे तो। वो मामी मामा मन कहाथे। का, का चेतन? ये सब तोर बिहाव होही कहाथे। लुली। चेतन, सही बात गा। एक दिन गा, हाँ। दाई अउ ददा चूल्हा कर बैठ के गोठियात रहे। का, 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 का? वाह, ददा ह कहत रहे दाई ला, हाँ। माधुरी के दाई, टूरी अब जवान होगे, सदज्ञान होगे, पढ़ लिख के हुसियार होगे। हाँ। त कोनो डाल सगा आतिस ना, हाँ। त मोर बिहाव ला कर देतेन का। तहने, तहने ते का केहे? अई, हम का कथन चेतन? तले, तले, तले। अतका बात ला सुने नी गा। तले। हमला एकदम शरम लग गे गा। मत शरमा। हमला बड़ शरम। गरम लागथे। ते मोटियारी हो गे हस। अइसे पुच पुचाय के चालू कर दे। अरे, शरम नहीं लागे? मामी ममाल केहेंव। का के चेतन? माधुरी के तो बिहाव करो। हाँ दाई। नहीं ते हवा गरेर के डर हे केहेंव। हवा गरेर वहाँ डौड़ा जाहूँ, डर पाना। हमरो बिहाव होही, लुली। अई, त का चेतन? हाँ? तेहा टूरी देख डरेस? मैं नहीं देखे हंव। त काकर संग बिहाव कर? ममा देखे, भांचा, तोला टूरी देखे नहीं लगे। नहीं लगे? हमर घर में टूरी हे किहिस। हमर घर में टूरी? टूरी हे किहिस। अई, त हमर आरा पारा में हमर सगा मन घर नहीं हे। कोन ला किहिस होही सियान दाई? ये सब खदर मसर कर दिही का जी? काय? ये कोतिया? का? वो मामी ममा मन कहाथे। का चेतन? तोर अउ मोर ये सब बिहाव होही कहाथे। हव कना? का? बिहाव, हव कना? टूरी ल बतात खुश हो गे। हव का? हव का? देखा तो बहिनी हो, ए कइसन दिखत हे, मैं कइसन दिखत हंव। देखे हो, ए मन में घूमत रथे, ओ खजरी वाला झोलहा कुकुर। तइसा तो ते दिखत, तोर से बिहाव करहूं दोपला। तोर आँखी में झोलहा कुकुर थे दिखत हों? बिल्कुल। चल बता, चल बता वो, चल बता, ये कुकुर में का खराबी हे? ये कुकुर में खराबी? हाँ। ए का तोर कपड़ा हे? हमर हा कपड़ा हे, तुहर मन सब लफड़ा हे। कइसे? हमन ले दे हेरे में होथे आसानी, अउ तुहर मन ला पहिरे धरे में होथे परेशानी। हत रे, हत रे, अनपढ़ गंवार देहाती। शादी नहीं करना हे त मत कर, देहाती कबे? हाँ, देहाती, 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 देहात के रहवइया, सड़े बासी खवइया, अउ वो तरिया तीर में बहिर जवइया बात करत हे। ए टूरी हा बासी ल खा के बाढ़े हे दाई। ते बासी के गुन नहीं जानस? काला नहीं जानस? अब वो सुन, हाँ? गजब विटामिन भरे हवे हमर छत्तीसगढ़ के बासी में। रविशंकर के मेछा पाकिस, कहे भारतवासी में। चाचा। उई दे, पढ़े हस कॉलेज। त का होगे? अब बोले के नहीं हे नॉलेज। त तोला नॉलेज हे? शहर के रहवइया। त कइसे? अउ लंबा लंबा मिर्चा भजिया खवइया। त तोरे पेट रहा चेपा, हाँ, अउ कइसे? वही सड़क पाई में तुर, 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 तुर बइठे। जा रे, जा रे, मुड़वा कतर के, जब तक से मोर मनपसंद के लड़का नहीं मिलही, पढ़े लिखे नौकरी चाकरी वाला, तब तक के लिए मैं शादी नहीं करूं। हमू नहीं करन। त ते माता करमास? हम तोला आशीर्वाद देबो। त भगवान? माँ कसम, आषाढ़ के आत ले ते बिगड़बे। कोन बिगड़बे? ते पक्का बिगड़बे। लेकिन तुम्ही कभी माधुरी दाई। ऐ काय माधुरी दादा? अरे टूरी कहाँ गे हे? माधुरी हो, वो अपन सहेली संग मिले बर ओकर गाँव गे हवे। दुनिया भर घूमन, आवन दे, मना बताहूँ मैं, हाँ। ये किसे को सास? मने को जा। अरे तो बेटी भाई, मैं के हाथ ले, मन के घूमथे फिरथे का हो? इसने घूमही। तो कल काला बता भाई, आजकल कल कोठरी माने, कहाँ आथे, कहाँ जाथे का? ऐ दाई, पाँव परत हँव। रटाक ला देखा, पाँव परत हँव या। का या, अब्बड़ खिसियाथस। घुमात रह ये गाँव लेगा तो घर में काम बूता नहीं हे। का हो? आ तोर नाम लेके तोर दादा मोर खिसियात हवे। मोर नाम लेके दादा तोला खिसियाथे? तब का? अब मोर मयारू दादा मोला नहीं खिसन ना दादा। पाँव परत दादा। पाँव परत, कहाँ गे रे? आई, मैं तो अपन सहेली गा, इधर लोहारा में गिरी हूँ। लोहारा जात हे, दुनिया भर घुमात हे। का होगे? माधुरी, आज गांव में कोतवाल हांका पारत हे। का चीज की? रोजगार गारंटी काम खुले, सब काम में जाव कहात हे। ते घूमत रहिबे, हम सियान मन जाबो त अच्छा लागी? दादा, हाँ। ते जानते हस, जब के मैं पढ़ाई लिखाई ले छोड़ूं, तब के चूल्हा चौका काम ल करत हूँ। हाँ। ए माटी लगे काम मोर से नहीं आता। माधुरी, बेटी माई ला पढ़ाई लिखाई चूल्हा चौका में उमर नहीं पावे बेटा। ते हमर किसान मजदूर घर के लइका, पढ़ाई ल कर डरे, का बूता करबे? गोदी माटी काम ला, ए मइके मा सीखे रहिबे, ससुराल में जाके नाम कमाबे, ए दाई ददा के नाम रोशन करबे बेटी। आई, त मैं अकेला थोड़ी जाहूँ या? तोरा संग वाले फिकर परे हे, गाँव भर के लइका मन जात हे, तोर गंगा जल घाट जात हवय। गंगा जल जात हे? हाँ। दाई, दाई, मैं चल दूँ या? अब देख के कमाबे ना। कमात भले कमाबो दाई। कमाबे बेटी। अले दाई जात हँव। हम तो रोज गाड़ी गाड़ी में टीम जात हन या। आई ते रोजगार। आई, तोला फूलदाई नहीं बताइस या? बता रिहिस बहिनी, काम करे बर जाबे बेटी कहिके, मैं भुला गेंव, आज नंगच कुतरही मोला। आई सुनत हस गंगा जल? हाँ? मैं संग में झउहा धरे हंव, अउ संग में रापा धरे हंव, अउ संग में बासी घलोक धरे हंव या। चल दोनों झन के काम बन जाही। अइसे ना? हाँ। सुनत हस गंगा जल? हाँ। आई का तेरो कमात नहीं तबले। आई का तेरो कमात नहीं तबले। पेटे नहीं तो बारे रे वाला। हाला धर के माटी फेंक ले जा। ये दे संगवारी हो, बीना ल कोतवाल हांकल पारे हे, एक एक झन रोजगार जाने कहिके। काबर? एके झन आदमी, ठेंग ठेंगारा परसराम, धरे कुदारी करे काम, चलना चाहिए। आई, या गंगा जल। का या? लगथे या, ये टुरा ना रोजगार का टीम काम करे बर जात हे या। आई, जात हे तइसे लगथे या। त सुना बहिनी। हाँ। हमन दोनों कोई टूरी टूरी हवन या। आई, टूरी टूरी हवन या। अउ कोई एक झन टूरा हमर साथ में होतिस ना। हाँ। त हमर दो झन के काम ठउका बन जातिस या। या गंगा जल। हाँ। पूछतेन का बहिनी, अपन सन में राखी कहिके। आई, चल ना या, पूछ लेथन। आई ये का ये? का ये? आई, ते कहाँ जात हस गा? मोला कहे? हाँ। मैं तो रोजगार के टीम कमाल जात हूँ। आई, ते माटी खने जात हस? त वो। त सुन ना का? का हे? ते हमला दोनों झन ला राख लेते का? सोचन दे। 2 महीना होगे संगवारी हो, मोर बर बाई खोजत हों, मिलबे नहीं करिस। मिलिस ते दू झन, दूनों झन बने दिखथे, कते राखूं, कते नहीं। रे! ते कइसे कहत हस रे? तुमन कहत हो तसने। सुनत हस रे? हाँ। ए रोजगार घंटी काम एक झन टुरा जात के नो। नो हे। ना तो एक झन टुरी जात के नो हे। त ते हमला खान खान के देते, अउ हम झउहा म फेंक देन कहा। आने में खनइया, त? तुमन फेंकइया, त? कहत हो ते बन जाही वा। बन जाही ना? हाँ। कस रे हाफ चड्डा बकबकहा गतर के नहीं तो। तोर खने वने ल आथे कि नहीं आ रे टेसिया? मोर खनई के बारे में मत पूछ। तब ले? पूरा कसही वाले मन जलथे। मतलब इतना खनथस? इतना खनथों, इतना खनथों। हाँ? मात्र दे चार अंगुर ताय वो। चार अंगुर ताय वो। त वो। ले तो खन भला। वो। खनो? त? देख अब कइसे खनथों। अब मोर रापा रे, रेगड़ू। हाँ, ला, ला या गंगा जल। तो रापा, रापा झउहा ला। खनत होही दाई, या टुरा देख ना, वहाँ देख। ये, हाथ रे, हाथ रे, तोर जांगर में नांगर फांदो ते, मार दिखत हस घुस मुसो बराबर, ना चुटिया निकल लेदरा। हे, लेदरा, तोर जांगर में नांगर फांदो करत हो। काकरो खेत खार में नांगर फांदते, त एक मुठा धान ह जादा होतिस। त कइसे कोटन ठेला नी निकले? ओ, रोज के तो नानचुन साइकिल धर के जात हस स्कूल पढ़े ला, आ जागे ते मोला दबाबे। त पढ़े लिखे एकर मतलब माटी ला काम नहीं आय। बाबू ये किसान मजदूर घर के बेटी महूं हरों। होबे, होबे। माटी ला काम ले भला खन के बता। खानहूं त जिमी कांदा कस दिखत हस रेगड़ी। ले, ले, ले। खाना तो दे। खान तो। ले तो। ले, ले। ले, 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 ले। तो ये हाल है अपने साइड का। एक दिन भी मेट मुंशी के भरोसे में छोड़ दिया जाए तो ये हाल होता है। नमस्कार साहब। क्यों रे नमस्कार के बच्चे? जी। क्या हो रहा है यहाँ पे? खनाई कोड़ाई। ऐसे खनाई कोड़ाई करते हो? हाँ। साइड में आते हो, सीधे तरीके से काम करो ना, नाम काट के बाहर भगा दूंगा। लोग लइका। लोग लइका के सवाल में ठेका ले रखे क्या? गवर्नमेंट का पैसा फोकट में नहीं आता है। जी। मेहनत करना पड़ता है, मजदूरी करना पड़ता है, तब जाके कहीं पैसा मिलता है। करत हन, करत हन। क्यों, तुम अकेले हो, तुम्हारे साथ और कोई है? ए भाई, तो पूरा परिवार समेत हन ना, वाह। रे! परिवार वाले, पहली तोर जॉब कार्ड बना, तब परिवार बनाबे, चोचवा। बना रहे हंव सरपंच ह नी दे, तेला मेहा का करहूँ? कहाँ है सरपंच? वो घर में होही। जॉब कार्ड दे ना गा। अरे, तुम्हारा मेट मुंशी कहीं नजर नहीं आ रहा है मेरे को। पूरा पियत खात बैठे हे, ये हद दे, वो हद दे, हद दे। अरे नालायक, मास्टर रोज चेक करो, समझ नहीं आ रहा क्या? गलती हो गई जी। आज तो तोला गैर कर। नहीं, नहीं, नहीं। ठीक है, ठीक है, आज सबका परेड लेता हूँ। जी। तुम इधर आओ। जी। हाँ, नाम बोलो। लिख। हाँ, नाम बोलो। लिख डारे हंव। अरे यार, बोलेगा तब लिखूंगा बस। जी, जी। हाँ, नाम बोलो। रेगड़ू। बड़ा अजीब ही गरीब नाम है। हमर दाई ददा मन धरे हे। हमें क्या भाई, लिख देते हैं। लिख। रेगड़ू। ओए। पिताजी का नाम? खेखड़ू। वाकई में यार, ये छत्तीसगढ़ के लोग ना नाम में हमेशा पीछे रहते हैं। अजी, छत्तीसगढ़ नाम के लिए एकदम आगे है जी। हमें क्या भाई, लिख देते हैं। लिख। खेखड़ू। जी। कहाँ रहते हो भाई? सुखड़ू। पिछले 4 माह से इलाके में काम करा रहा हूँ, कहीं पे गांव का नाम सुना नहीं मैं। अजी, कसी के छोटे से आश्रित ग्राम है। हमें क्या पता, हम तो अभी नए हैं ना। भोकवा साले, तेकर सेती कहीं नहीं जाने। देखो, वो जो सामने मुरुम का ढेर दिख रहा है ना, जी। उसको फैला के आना। जी। देखो, काम अच्छा हुआ तो अच्छा है, वरना 1/2 लगा के बाहर भगा दूंगा। अने डबल रोजी। डबल रोजी। आधी हाजिरी मिलेगी। दिक्कत डरवाथे जी। अरे वो लड़की, इधर आओ। जी। क्या नाम है तुम्हारा? डारन। ए बेवकूफ, मैं तुम्हें नहीं, लड़की से पूछ रहा हूँ। बता ना चुचरी, मार चुचरत खड़े हस। बता तो रोगहा। हट ले, बता ना। हाँ, तो क्या नाम है? डा, डा, डा। इतनी बार बोलूं, बेशरम आदमी को बात समझ में नहीं आता। जी। अरे यार, जब लड़की से पूछ रहा हूँ, बीच में क्यों बोल पड़ते हो? Yes sir. Yes sir बोलता है। नो सर। हाँ, तो क्या नाम है? कुमारी प्रीति साहब। अच्छा, कुमारी प्रीति। जी। पिताजी का नाम? बोरो पला। ऐसे उठा के पटकूंगा, जमीन से उठना भूल जाओगे। Thank you. Thank you बोलते हैं। Very much. हाँ, तो पिताजी का नाम? जागेश्वर देशमुख साहब। जागेश्वर देशमुख। जी। कहाँ रहते हो? Ferrum lovely. हाँ, तोर थोथना म लगा ले। लगा हंव। लगा। हाँ, तो कहाँ रहते हो? यही ग्राम में रहिथों साहब। अच्छा, यही रहते हो? जी। देखो, वो जो सामने गिट्टी दिख रहा है ना, जी। उसको फैला के आना। जी। देखो, काम अच्छा हुआ तो अच्छा है, जी। वरना दोपहर 2 बजे उठा के भगा दूंगा। जी। टूरी ला भगा दूं कहाथे। ची, ची, जानो मानो कुकरी पिला हे, ची, ची। ते सूरा बोला नहीं तो। और तुम? ओ। त ये डहर ला नहीं देखो, जानो मानो टूरी नहीं देखे जी छुट्टा। ओ ब्यूटीफुल करत। तुम फिर आ गए? जी। आउट। आउट क्लीन बोल्ड। सुनो, तुम्हारा क्या नाम है? जी, मोर नाम माधुरी साहब। माधुरी? जी। कितना प्यारा नाम है। मोर नाम पुष्पराज, झुकेगा नहीं साला। तेरी झलक सरफी श्रीवल्ली। कैसे करते हो? ते हनो हंसुआ। जग जग हा नहीं तोरे। कुमारी माधुरी या श्रीमती माधुरी? दू लइका के महतारी। नहीं साहब, कुमारी माधुरी। अच्छा, कुमारी माधुरी। जी। पिताजी का नाम? जी, रूप सिंह। रूप सिंह। जी। कहाँ रहते हो बेबी? ये ग्राम कसी में रहते साहब। अच्छा, कसी में रहते हो? जी। तब तो और अच्छा है। हो, कसी हे तब टूरी मन अच्छा हे। कोई ये मड़िया डीह के होतिस ना, त टूरी कैसे दिखतिस अउ कैसे रेंगतिस जी? हाँ, कैसे करते हो? धरसम खड़े रहे रेचकी। रेचका नहीं तो ते कहाँ रे खड़े रहे? बांच गे, सीधे भैंसा गाड़ा खूंदे रहती, छिर्री तिर्री हो जा रहते। बरबरहा नहीं तो रे। मोर भैंसा बरबरहा हे वो। ते बरबरहा हस रे। महूं ओसने छंव। ए, दोबला नहीं तो। वैसे तुम्हें देखने से लगता है कि तुम पढ़ी लिखी हो। हाँ साहब, मैं पढ़ी भी हूँ जी। ये वो ये। काय रे? इधर आ। आई, काय ये? कितनी पढ़ी है तू? आई, त मोर पढ़े लिखे से तोला का मतलब हे? मेरे को मास्टर रोल में लिखना है। आई, त ते कतना पढ़ेस रे? हम इतना पढ़े हैं, इतना पढ़े हैं, हाँ? खुद को मालूम नहीं है। थू। ये काय दाई? तो अंगूठा चपकथे। वाह, ये अंगूठा वाला। यार, वैसे वैसे तुम्हें देखने से लगता नहीं कि तुम्हारी शरीर पे काम कर सकती हो। अइसे काबर लगथे साहब आप ला? क्योंकि देखता हूँ, हाँ। देखता हूँ ये तुम्हारे नाजुक नाजुक पाँव, ये नाजुक नाजुक कलाइयाँ, ये फूल सा चेहरा, इतना चिलचिलाती धूप में काम करोगी, चेहरा मुरझा जाएगा। बड़ा तरस आता है तुम पर। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे। पतली पतली हाथ गोड़। ए दाई। सुसु जैसे मुंह। इतने धूप में काम करोगी, हाँ। पूरा बिलई हो जही। वाह रे, वाह रे, गोड़हा बेंदरा। गोड़ा बेंदरा चाब दिही मत लाग। अरे भसकट। नहीं साहब, ऐसी कोई बात नहीं साहब, हम काम कर लेबो साहब, ए छाँव म भी काम कर लेबो और वो धूप में भी काम कर लेबो। अच्छा, तो तुम वो धूप में भी काम कर सकती हो? जी हाँ। वैसे पढ़े लिखे लोगों के लिए हमारे साइड में बहुत से काम है। एक काम करो, तुम यहीं रुको, मैं अभी आया। जी, ओके। ए, हेलो, क्या नाम बताया यार? I am Regru. हाँ, रेगड़ू, रेगड़ू। जी, जी। देखो यार, जी। वो वाला जो सड़क है ना, उसमें छोटे छोटे गड्ढे हो गए हैं, जी। उनको बराबर करके आना तुम दोनों, ठीक है? ये वो, ये। ए, काय रे? काम लग गे। का काम रे? वो रोड दिखत हे ना, डौंडी लोहारा जाथे ते। हाँ, वो वाला रोड। वो टुरा मन पी के गाड़ी ला फुर फुर चलाथे। चलाथे तो नहीं। बड़े बड़े खंदू झपा के गिर जाए। चल, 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 चल। अरे, कहाँ भेज रहा है उनको? रोड पाटे ला। कैसा लड़का है रे? पागल लड़का हूँ भाई। अरे यार, मैं उन दोनों को नहीं भाई, मैं तुम दोनों को बोला। तो पहले से बोलना चाहिए ना। बात का समझना चाहिए ना। चल ना, हमला कहाथे। डरे ना रे, अरे! ना रे, ना। कहाँ ना? गड्ढा में ना। त लइका खून दे बर तो। अरे यार, परेशान करके रख देगा लड़का। अरे भाई, मैं तुम दोनों को नहीं, मैं तुम दोनों को बोला। ये हम दोनों। तो? अब ये तुम दोनों। रेडर आउट हो गे, ग्राउंड साफ। अब मोर बर का काम रखे साहब? देखो, तुम पढ़ी लिखी लड़की, यहाँ का धूप में काम करोगी? उससे अच्छा है कुछ साफ सफाई का काम कर लो और दो गुंडी पानी ला दो, बस इतना ही। बस इतना ही? हाँ। आई, आई या गंगा जल। आई का या? साहब तुमला बने काम ला बताइस बनी। हाँ दाई। वाह, अब मोला साहब ना, हाँ? वादे ऑफिस में दो गुंडी पानी भर दे कथे या। का कथे या? ए! दोबला खसटा गतर के तीर में आके का कथे या करथे। ऑफिस में दो गुंडी पानी भर दे कथे रेगड़ू। अउ कैसे हो? ओ पइत पानी भरे ल हमर पारा के बोरिंग में आए, हाँ? अब बोरिंग ल कैसे फटड़ांग, फटड़ांग टेड़े, ओकर हैंडल ल पुदक के मड़ा दे। चल, भग, भग, मजा। साहब, क्या बात है यार? दू गुंडी पानी ला दे। अरे यार, तुम बात को समझ नहीं रहे हो। जी। देखो, ये पानी लाना, जी, ये चूल्हा चौका करना, ये सब महिलाओं के बस की बात होती है, हम जैसे मर्दों की बस की बात नहीं है। तुम जाओ, अपना काम करो। अरे, ये वो ये। काई? मोर काम फेल। तोर काम फेल? त? त मार तो तनिया जात रहे सेखिया। जात तो रहे हो। त कैसे हो? साहब मोर से नहीं जमे कहाथे। तोर से नहीं जमे? तोर से जमी कहाथे। साहब कहाथे भाई। हाँ, सुन ना रे गुरु। काय? जे काम मोर से बनी ना, हाँ। वो काम गंगा जल से तको बनी। नया गंगा जल। तार दाई तोला कहाथे तेजा। चल दे ना। ऐ सुनत हस गंगा जल? हाँ। आज नहीं पानी भरे ल कही या। कही या। काली जन नहीं कपड़ा कांचे ल कही। कही। अब परन दिन नहीं गंगा जल। हाँ। खटिया दिसाय ल कही या। सुत ले या, सुत ले। नहीं सुतत तो। अपन मारथे, मैं नहीं सूतों। खसट्टा नहीं तोरे। साहब। क्या बात है? गुंडी कहाँ रखे साहब? मैं पानी ले आती हूँ। यार, इतनी भी जल्दी क्या है? थोड़ी देर हमारे साथ बात कर लो, उसके बाद फिर चली जाना। नहीं साहब, घर में हमर माँ बाबूजी मन हमर इंतजार करत रहिथे साहब। हम घर में कोई समय नहीं पहुँचिन ना, तो हमर माँ बाबूजी मन एकदम गाली देथे। हाय रे, हाय रे, हाय रे, हाय रे, हाय। जब इस तरह बात करती हो, ऐसा लगता है जैसे फूल झर रहे हो, बुर, बुर, बुर। आह, क्या बेशरम फूल महमहात हे। आ, थू, लगा ले। ये काय रे? फूल हे, फूल। ते लगा दोबला। ये ले ले। ये ले ले कराथे। देखो यार, मैं सर से बार बार रिक्वेस्ट किया, सर मेरा ट्रांसफर रुकवा दो, लेकिन सर कहाँ मानने वाले थे, उठाकर भेज दिए। लेकिन देखो ना, यहाँ तो एक से एक कलियां खिली हुई है। क्या ठुमक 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 ठुमक, काली काली जुल्फे तेरी, काली काली जुल्फे तेरी, गोरे करारे गाल, मर जाऊं तेरे हुस्न पे, हाय रे, हाय रे मतवाली चाल। करिया करिया चुंदी तो। एके ठन हे रे। या गोदेला गोदेला गाल। मर जाऊं। आऊं तेरे हुस्न पर, हाँ? हो गया मेरा जीव का काम। वाह रे जीव का काम। ए दुर्गा। का ये? दोबारा तो नाच ला करव रे। का बताओं रे? का बताबे रे? नाजुक नाजुक जगह ल मारथे बिया। रापट में खपट और दो। नहीं वो करा थे। कान में झुमका, चाल में ठुमका, कान में झुमका, चाल, कमर पे चोटी लटके, दिल का फुटका फुटका, लगे पचासों। रंगी है नशीला एंगी एंगी है, रंगी है नशीला एंगी एंगी है। कान में झुमका, चाल में ठुमका, कमर पे चोटी लटके, हो गए दिल का फुटका फुटका, लगे पचासों झटके। रंगी है नशीला एंगी एंगी है, रंगी है नशीला एंगी एंगी है। हुस्न तेरा मतवाला है, किसके लिए संभाला है? बनूं रखवाला तेरे, हुस्न तेरा मतवाला है, किसके लिए संभाला है? बनूं रखवाला तेरे, हुस्न तेरा मतवाला, किसके लिए संभाला? रखवाला तेरे, करते हवाले। तेरी ये जवानी, अलबेली मस्तानी तेरी मार डाली। जुल्फे पे उलट उलट के कई मुसाफिर भटके। लगे पचासों। रंगी है नशीला, रंगी, रंगी है। रंगी है नशीला, रंगी, रंगी। कान में झुमका, चाल में ठुमका, कमर पे चोटी लटके। हो गए दिल का फुटका फुटका, लगे पचासों। रंगी है नशीला, रंगी, रंगी है। चाबो घुमका, आई घुमका रे। लगाबो ठुमका, अउ कमर ह मोरे लटके, हो गया दिल का हाँ? कुटका कुटका, लगे पचासों झटके। जत्तिक जन के आए, तत्तिक जन के मटर मटर करत रोगहा हवा। तू ही देखे लाव करे गड़ी ला। ए! काई? गड़े ला नहीं बोलना। तारी? दिमाग खराब होई, देखबे ते। आई, कैसे कर लेबे? तोर दाई ला। ए दाई। सास कहाँ पे? हाँ, तहन में तोला डौका केहेंव ना रे। तहन में तोला चूरी पहनाहूँ ना। भी नहीं दोबला। अपन घर के नी मारे वो। त कैसे? पतिदेव हस्बैंड बोल। हाँ, ते दे मेर बैठ ना रे, तोर आरती उतारहूँ। साहब। क्या बात है? साहब, आप ऐसे मत बोलो साहब, हमला एकदम से डर लगथे जी। डर? हाँ। किस बात की डर? यार, मैंने सोचा नहीं था कि तुम मेरे साइड में यूं ही मिलो और हमें तुमको देखते ही प्यार हो जाए। जी तो चाहता है तुम्हें देखता रहूं, देखता रहूं, देखता रहूं, देखता रहूं। I love you. Okay, I love you. टूरी। काए? I love you. मेरे को अच्छी नहीं लगती रे। मेरे को एकदम अच्छा लगता है वो। ए रेगड़ू। का है? त I love you के मतलब जानथस रे? I love you के मतलब मैं नहीं जानहूँ। अई त का होथे रे? I love you के मतलब ये होथे। हाँ। सूत के उठो, दू दू झवा भैंसी गोबर डारो। दोबला नहीं, पूरा दुर्गंध कर रहे रे। दुर्गंध नहीं करवा, एकदम महमहात है खूबसूरत। ये बास्टेड इडियट। I love you के का वो? ए, आलू खाते हो। खाओ। सुनो। जी साहब। यार, जी तो नहीं चाहता कि तुम्हें इस तरह जाने दूं, लेकिन क्या करूं, समय का मजबूरी है। और मैंने सुना है कहीं आसपास में मेला हो रहा है। हाँ साहब, हमर कर्मा जयंती के उपलक्ष्य में ना, ये लोहारा के वो पारा में ना मेला होथे जी। अच्छा, लोहारा में मेला हो रहा है। हाँ। तो एक काम करोगी? का? कल दोपहर 2 बजे मेला में मिलोगी? कल दोपहर 2 बजे मेला में? हाँ। ना बाबा ना। क्यों? साहब, हमर माँ बाबूजी मन आन नहीं दिही जी। Why not? तुम जाओगी तो क्यों नहीं आ सकती? आओगी? पक्का? सच में? आओगी ना? पक्का? जा ना, यहाँ चाकर के अंडा रोल खवाही। रे, अंडा रोल निकाल गधा। ए, हेलो, क्या नाम बताया यार? रेगड़ू जी, रेगड़ू। हाँ, रेगड़ू, रेगड़ू। जी। देखो यार, खाना खाने का समय हो गया है। हो गया ना? और मैंने सुना है कहीं आसपास में मेला हो रहा है। डौंडी लोहारा में होथे का। इसीलिए मैं चाहता हूँ कि ये साइड बंद। इसीलिए ये साइड बंद अउ ये साइड चालू। No, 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 all total बंद। जी, ये वो ये। ए, काय रे? खाना खाए के छुट्टी। आई, खाना खाए के छुट्टी हो गे रे? त वो। त के बज गे रे? नी देखस मोर कांटा ठाड़ हो गे ते। हैं? अउ काली काम बंद। आई, काली काम बंद? त वो। त काली काम कइसे बंद हो गे? ए दे लोहारा म काली मेला हे कथे। आई, मेला हे? त वो। त ते जात हस रे गुरु? वाह, त उहाँ मोला पिए खाए ला मिलही, होल्लर करे ला मिलही, त का मैं जाए बर छोड़ दूँ? आई, त कामा जाबे रे? मोला कहे? हाँ? हम तो हमर साइकिल में जात हन वो। आई, त महूँ ला लेग जाबे का रे? त मैं कैरियर नहीं हे ता वो। आई, त आगू डहन नहीं बइठारबे रे? टूरी मन मोर साइकिल के आगू डहन बइठथे ना, हाँ। तान मोला गुदु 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 ला। हे! कइसे गुदु गुदु कथे गा? अउ जाबेच वा। आई, त लेगबे नहीं रे? अउ जाके मेला म कइसे करबो? कइसे करबो रे? प्लेन के एक-एक पौवा पीबो, हाँ। अउ पाकिट पटका खेलबो। हे! ओ बड़े वाला झूला झूलबो। आई, इतना झूलबो, इतना झूलबो। तैं गटर के नाली म फट ले गिर जाबे। मैं कहाँ गिस देखहूँ, अउ उठ के कहाँ जाबो? कहाँ जाबो रे? बड़े बड़े मिठाई दुकान जाबो। आई, आलू गुंडा, बतासा, समोसा खाबो गा। आलू गुंडा खाबो गा। देखबे त गैस के मारे हे दाई, हे बापा। हमला गैस उस नहीं हे रे। ओकर ले ऊंचा वाले मिठाई खाबे। आई, का मिठाई हे रे? ये बड़े वाले नड्डा खाबे। हे, दोगला। आई, कसे गंगाजल? हाँ? तुमन कहाँ नड्डा खा जात हो गो? आई, हम तो मड़ई जाथन गो। ये दई, ते मेला जात हस? ता? गंगाजल, महूँ ल बलाबे बहिनी, ता तोर साथी महूँ मेला जाहूँ आई। हाँ दई, आबे। वही हे। अउ अतिक जान ले तोर ऑफिस के पानी नहीं भरा हे। ये दई, पानी बात ला कहे रेगड़ू। हाँ। इचे के काकर कुकुरी ना काकर कुकुर गा, मोला देखिस त अब्बड़ भूकिस। मैं वहाँ दे वो तरिया के ओ पार भाग रे। मैं जान डारे वो काकर कुकुर हे ते। काकर? वो सालिक भैया घर के हरे। वो सालिक घर के वो पंडरी वाला? हाँ, नान चुहावे ते। असने, असने पहने रथे ना टूरी मन, हाँ। तेला देख के अब्बड़ भूंकथे। आई? अब मोला कोई देख पारथे नहीं वा। हाँ। कुकुरेच पिला बन गए का दोगला। अइसे करत भागथे। आई काबर? एक दिन बइठे बर गेंव, हाँ। कुकुर के कनपट ल देंव, तिहन मोला डर रथे। हाँ, तेरे का करी तो। गंगाजल। आई काय या? आबे बहिनी, ता दोनों कोई मेला जाबो आई। अब पैसा धर के आबे गो? तोर कर तो पैसा नहीं राजी छुट्टी। वाह नहीं तो रे। जादा जादा मोर बर पैसा धरबे ना हो। तोर बर नी धरे कंजूस। बेबी तू निकल तो, मैं अपने बंदे लोगों को कॉल करके सामान लेके पहुंच रहा हूँ। जल्दी बुला बे। टाटा। Bye bye. Hi do do do. रे! तेरे कहाँ के डूडू वाले? साहब। क्या बात है? मैं जात हूँ जी। तुम जा रही हो? हाँ। आओगी ना? हाँ। पक्का? सच में? क्या हुआ? गड़ गे बमरी के कांटा। माघी दाई। आई काय माघी दादा? यहाँ दे दिन ह बुड़ गे अउ टूरी के पता नहीं हे। आई तो आओ तो रास्ता में संगी दोनों बैठे हुए आही। अइसने आ जाए के? आही वो आही। का बही दाई? आही, आही। आई दाई। दाई, हम तो सीख गेन या। एक दिन में वा? त? माटी बने खाए? वाह, दर्रा में गलती निंगे, चबा के टुरा काख डारे। हाँ, ते लइका का घर सो। मैं होशियार, ते हमर बेटी होशियार। एक दिन में कमाए बर सीख गे, ना वा? मैं फट ले सीख जाथों। काम अच्छा होइस बेटी? हाँ दादा, काम बढ़िया होइस गा। अच्छा, अच्छा। ए दादा, हाँ। कल जुवार तो काम ह बंद रही गा। अरे रहन दे, बंद रही, चलो घर काम देखो। वाह दादा, ए लोहारा में काली जुवार मेला होथे गा। अब मेला में ना महाभारत करवाथे, महाभारत। महाभारत? हाँ। हाँ। त हमन गंगा जल में से महाभारत सुने जाबो कहत हन गा लोहारा। महाभारत सुने जाबे? ता? माधुरी, आज के जमाना टेढ़ा हे बेटी, जवान लइका रात बिकाल के जाए के नहीं, मत जा। नहीं दादा, जाहूँ गा। मत जा बेटी, मत जाओ। नहीं, नहीं, जाहूँ दादा मैं। अरे मत जा, कहा दोबारा से। अरे जा बे, लइका महाभारत सुने जाहूँ दादा, मत जा बेटी, मत जा बेटी। मुड़ी में चढ़ा, मुड़ी में। ऐसा लइका नानू खेवे, ऐसा रेंगा जगह खोर गली में भुला जाही। मोर बेटी पढ़े लिखे, अच्छाई बुराई के मोर लइका ला ख्याल हे ना माधुरी। दादा। मोर बेटी महाभारत सुने बर जाही, सुन के आके ज्ञान के बात ला तोला बताही। ओ कवा। ए टुरी, काय गा? ए जो मफड़ा ले बहुत जाबे त भाता। मोर जान दिन का। ए, ए, जाबे बेटी, जाबे। मैं जाहूँ, बेटे, ते काबर जाबे हो? अरे, आधा धरते हो। त मेला डहा जा का, हमर का झमेला करे ला? आई फूलमा आ गा। वो हा संबलपुर गे हे। आई गंगा जल आ गा। लोहारा गे हे, नहीं चल। अरे बेटी। फूलदाई पाँव परत या। खुशी रह बेटी, खुशी रह, हाँ? कैसे याद किया जाते हैं हमारे घर में? बैठत नहीं ऐसा। ई दौलत नहीं हे किथे ताऊ। कौन हा? ये फूल बाबू होते ही। घोर घोर, हाँ नहीं तो। अरे जाओ के रे नहीं। ऐसा समझ मन के मैं घर में मारे, हाँ? लइका तो झूठ बोलबे। अरे जाओ के रे। तो गंगा जल घला हावे, ये दे। ए गंगा जल, सीताराम गंगा जल, सीताराम या। सीताराम हो के नहीं? हो का? चल टुरी, जाओ। हाँ। चल, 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 ए, चल, चल। ए दादा, हाँ। हमला मेला जान दिन का? हाँ। अगर कोई हमला मेला जान देवे ना, त मेला ले हमन तोर बर चोकोबार लाबो गा। हाँ, चोकोबार। ये, तैं चोकोबार नहीं जाना, हाँ। चोकोबार जा तोर काम बूता नहीं हे। तैं जा दारू भट्टी में दारू पीबे, ऐसे चित पर रह जा। ये बात सुन प्रीति, तुम लोग कहाँ जाना है? मेला। मेला में जाबो तो फिकर मत करो। हाँ। पैसा लगे 3000 धरे, तिजोरी चाबी मोर करा। तूने गंगा जमीना में जाना, अपने जन दुकान में अच्छा से शॉपिंग करके आना। जा बेटी, आ ले जा। ये का हे रे? ये का हे रे? वाह, गठान हे वो। ये कोन पारिस ते रे? कति जान पारे वो? ए, हम नी पारेन दाई एला। ते नी पारे? एला तो महूँ नी पारे हों। ये तो कोन पारिस ते रे? रोगहा ना रे ही जगह खून के गड़िया हुई हे। हाँ, पारिस तेला मैं जानत हों। आई बता ना ते रे। मने, तोर बर सगा नी उतरत हे। भाई? सही घो बुढ़ात हस। हाँ? अइसे कहिके भगवान हा मोर सन पारे हे। आई। चल ना अब जीबो खाबो। मोर बर सगा नी उतरत हे दाई। ना गा? जीबो खाबो। हाँ, मैं सही घो बुढ़ात हों। ये रोगहा मरनी न बनी, छठ में दान को जाती। ए लड़की, काहे? इसमें जो गांठ लगा हुआ था, कार पुदक दे। त काबर नहीं पुदक देबो? त का मैं लो जला घर के आदमी हों? कतेक बड़ घर के आदमी हस? हाथ लगे करोड़पति। हई, करोड़पति। चुप। मालगुजार। मालगुजार। माल ह निकल गे। हाँ। गुजारा मन ह चलत हे। हाँ। दोबला नहीं तो। अभी हमर खेत देखाहूँ, ते चक खा जाबे। कइसे चक खा जाहूँ? अरे नजर भर देखबे त नहीं दिखे। अई त कइसे नजर भर देखहूँ त नहीं दिखही? देखहूँ कथस? त रे। अब देखहूँ कथस ते चल वो। अई? एकर ले कहाँ दिखही? त रे। वो तरिया पार ले दिखही। अई तरिया पार ले रे। हाँ, ले, मोर पाछू पाछू आ। हाँ, चल ना त रे। कर्मा मंदिर डहर आ। अई चल ना त। हाँ, तेकर ले ते गाँव वाले मन जइसने कर्मा ल मना हे, तइसने ठोमा ठोमा मड़ा हे। हात रे, हात रे, रोगहा नहीं तो, मोर गोड़ में होगे, वहाँ तोर गोड़ में होगे दोबला। हाँ, त गोड़ में ध्यान मत दे ना वो। त कामा देंव रे? ते मोर में ध्यान दे ना गा। अई तोर में रे। हाँ, दे। अई। वहाँ हमर बोर। अई। वहाँ दे बोर। हाँ, दोबला। दूरिहा ल कितिस बहिनी, त रोगहा चिपक के किथे। त वो बोर ला देखात हों, त वो हम मसान दर्रा, हाँ। चरोटा भाजी, अई। टोरबे सिराय नहीं, हाँ। कतरो खाबे तल पेट ह अई। पिराय नहीं। अई। चल मंदिर में जाबो। अई मंदिर रे। अउ फटाफट बिहाव कर। अई दई। उहाँ जाबो। कहाँ रे? कर्मा माता में। अई कर्मा माता में। कर्मा माता कर जाबो। अई, अई। जगन्नाथ ला कूट कर दई, जगन्नाथ जाबो। जल्दी आ। चल, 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 चल। जगन्नाथ नहीं, जगन्नाथ के मंदिर। अई मंदिर रे। जल्दी आ। हे दुर्गा मैया, हे कर्मा मैया, टूरी खोजे में लत खा गेंव, मिलिस ते धरसा में। ए कुलेश्वरी। ए, रोगहा! तोर हाथ ले सीधा राय नहीं तोड़ दूँ। यहाँ दे, मंदिर हे वो। अई मंदिर हे? कंडील हे? अई। शुभ काम में देरी मत कर। हाँ। तोला मोला देखिस नहीं? हाँ। भगवान एकदम खुश होगे। ए, दई खुश होगे रे। रहा तो, एमे का व्यवस्था करे हे? हाँ? ए ल धर तो। ए दई। वाह, तोर ह चिकचिकात हे वो। अ तोर ह रे? मोर हाथ मारे हे। अई? ओला, मोर नरी म खुसेर। हाँ। ये तोर गला म डारहूँ। अई? होगे बिहाव खतम। ले खुसेर। एला तोर नरी म डालों। खुसेर। ओला मोर गला म डालबे। खुसेर। हात रे, हात रे, रोगहा खतखुरहा नहीं तो। 22-15 दिन होगे गए, रोगहा नहाय नहीं हे। मार भकरइन भकरइन बरसात, मैं एकरे सन शादी करहूँ गा। मैं गांव छांट के डौका बनाहूँ, पर एक खतखुरहा रोगहा सन कब्भू शादी नहीं करहूँ। कस यार, मोर किस्मत में टूरीच नहीं लिखा हे का? ए लड़की, काए? अरे तुमने मुझे इनकार किया। हाँ। अरे वही तो तेरी भूल है। जा, जा। और तुमसे कहीं अच्छी बेशरम का फूल है। आई? अरे मालिक का गाड़ी, ड्राइवर का पछीना। हाँ? तोर ले बढ़िया एक झन टूरी हे ना, हसीना। दासनी रोगहा घोलहा बंगाला। एकर का यार लोग लइका होही त नहीं होही ते। दोबला नहीं तो रे। लड़की फंसाने का क्या आइडिया लगाया था लड़का? लड़की होशियार थी, लड़के को बेवकूफ बनाकर चली गई। खैर कोई बात नहीं यार, अपनी वाली भी आने वाली है, लेकिन अब तक आई क्यों नहीं? अरे इतना बड़े भीड़ में कहाँ ढूंढता फिरूं, उससे अच्छा है कहीं बैठकर उसका इंतजार कर लेता हूँ। वो लड़की है पतली कमरिया, बाल चुनरिया, लेडीज साइकिल के चलाने वाली। ते नहीं देखे का नरबदिया? मैं उही टूरी लत में, वो अच्छा ही नहीं हुआ। हाँ, वो टूरी एकदम जबरदस्त हे। अब एक झन कहाँ ला रही थे, कहाँ के, वो कहाँ के, कहाँ के, कहाँ के, चेपड़ी कहाँ ना। वो टूरी, हाँ। अरे वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी, सॉरी, वो तो हो ही नहीं सकती ना, सॉरी। अरे, ये टूरी ला तो मैं खोजत हूँ। हव, ये टूरी हा यहाँ टूरा ल खोजत हे। मामला कुछ ना कुछ तो गड़बड़ हे यार। दाल में काला, मिर्चा मसाला, देखना चाहिए आगे आगे होता है क्या। वो लड़की, हेलो, एक्सक्यूज मी। अरे यार, सॉरी, सॉरी, वो भी नहीं हो सकती, क्योंकि वो तो लाखों हजारों में एक है ना, वो तो हो ही नहीं सकती। लगथे या साहब ना मोरेच इंतजार करत हे। कतका जाग बैठी बहिनी, कतका जाग नहीं, ओला एक इशारा करके देख लेथों। हाँ? अरे यार, कुछ तो गिरा, कहाँ से, कैसे? हात रे साले जोजवा, जब ओला टूरी हा स्वयं इशारा मारत हे, तइसे खब ले देखतिस नहीं, जानो मानो ओला कहीं भांवर कीरा चाबे हे तइसे। अइसे वो टूरी मोला कोई इशारा करतिस, अतिक जान ले तीन घाव पप्पी ले डारतेंव। डूबना है समुंदर में डूबो, किनारे का क्या जरूरत है? प्यार करना है तो दिल से करो, इशारे का क्या जरूरत है? वो रोगहा, वो टूरी के इशारा नहीं समझे, मोर इशारा ल समझही, ये बड़ पथरा मारहूं, सड़क डहा भागहूं। पथरा मारहूं ते तो पुलिस केस हो जही। एला कामे मारों? हाँ, मोर कर तो हे दू ठन अंडा। बेटा को दो अंडा दूंगा। ये है ना मेरे पास में दो गार। चल बेटा, तोर मुख ला टार। ये है मेरे पास में दो अंडा। जा रे करम छंडा। अरे यार, कहाँ रह गई यार लड़की? परेशान हो चुका हूँ बैठा बैठा। अच्छा परिसे जो। अरे यार, हाँ। क्या हो रहा है यार मेरे साथ में? जब से यहाँ बैठा हूँ, कुछ ना कुछ हरकत हो रहा है। अरे भाई, उसी को लड़की बोल देती, सर मेरे को नहीं आना है करके। पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर उसका इंतजार क्यों करता? अच्छा बेवकूफ बना गई लड़की, मिलो तो बताता हूँ मजा। लगथे साहब ना मोला अभी भी नहीं दिखे। एक इशारा और करके देख लेथों। ओ, तो ये तुम्हारी हरकत है? हरकत? और नहीं तो क्या? का हरकत साहब? यार, मैं पिछले 2 घंटे से यहाँ बैठकर तुम्हारा इंतजार कर रहा हूँ और तुम वहाँ खड़ी होकर के पत्थरबाजी कर रही हो। आप पिछले 2 घंटे से इंतजार करत हो? और नहीं तो क्या? और मैं तो मेला में आप ला यहाँ वहाँ हर जगह ढूंढे हूँ, आप कहीं नजर ही नहीं आए। अच्छा जी, लो कर लो जी बात, बहाना करना तो कोई तुमसे सीखे। नहीं साहब, जब से यहाँ से मैं काम करके घर में गया ना साहब, घर में मोर एक पल के लिए भी दिल नहीं लगे। बार बार तोर याद सताए, बार बार तोर याद सताए, तोर इतना याद सताए कि मैं तोर पास दौड़े चले आ गया। अच्छा, जब ते यहाँ से अपन घर गेस, तोला इतना याद सताइस, इतना याद सताइस कि ते दौड़े दौड़े मोर पास में आ गेस। हाँ। अउ सुनत हस, का? जब ते यहाँ से अपन घर गेस ना, तो तोर अचरा मोर तीर बार बार लहरात रहिस। सच में? टूरी के लुगरा अचरा में बांध ले, माया में छांद ले, अचरा में बांध ले। मया ला छांद ले। वृंदावन बिहारी लाल की जय। महाभारत ठसा परत हे। चुप, मैं यहाँ महाभारत होथे कहत हूँ, तो रोगही रोगहा मन के शूटिंग चलत हे, शूटिंग। टीवी वीडियो देखने से आँख खराब होता है और टूरी के लुगरा ल तीरथे, हमर दिमाग खराब होता है। तुम्हार सत्यानाश होतिस रे भाजी पाला हो। इस घड़ी पर हेमलाल राउटे जी, ग्राम सिरपुर, आपकी ओर से 20 रुपए की स्नेह राशि भेजाए हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद, धन्यवाद। वो पैसा देवइया ला शरम नहीं लागे रोगही रोगहा मन ला। साहब। क्या बात है? हमला यहाँ मिलना अच्छा नहीं लगे जी। क्यों? यार, मैं सोचा नहीं था कि तुम मेरे साइड में यूं ही मिलो और हमें तुमको देखते ही प्यार हो जाए। यार, एक काम करोगी? का? कल दोपहर 12 बजे मेरे रूम में मिलोगी? कल दोपहर 2 बजे रूम में? हाँ। मत मिलो रूम में, तुमन मिलो धूप में। साहब, आप आए कहाँ से हो जी? यार, तो तुम्हें पता नहीं है? नहीं तो। अरे भाई, मैं रायपुर शहर से आया हूँ। चुपचाप देव गए हे चाहा ला। ए गा चाहा देव ये, चुपचाप देव। ये चिल्हर मन बड़ चिल्लत हे। निको करे बेरा, बाद में गीत चले के लहू। बाद में लहू चाय लहू। वो दे, होइस ना। पियन दे ले लहू मला। अच्छा, ठीक है। चुपचाप पियो। अपन दू दू ठन था, चुप पी ना ले। चुप है, बैठ। तो कल 12 बजे मेरे रूम में मिलोगी? कल 12 बजे रूम में? हाँ। साहब, आप आए कहाँ से हो जी? यार, तो तुम्हें पता नहीं है? नहीं तो। अरे भाई, मैं रायपुर शहर से आया हूँ। अच्छा, आप रायपुर शहर से आए हो? हाँ। अरे, गाँव में रथो कहाँ? अरे बाबा, तो तुम्हें ये भी पता नहीं है? नहीं बाबा, मैं यहाँ वहाँ मिले हूँ, लेकिन आपके नाम पता कहाँ पूछे रहे हूँ? देखो, वो जो सामने बोरिंग दिख रहा है ना, उसी के जस्ट सामने रहता हूँ। अच्छा, वो बोरिंग। वो बोरिंग। वहाँ पानी खतखुरा निकलथे ना रे। तो अब हद के मर जाहू। हाँ? पक्का? सच में? सच में? हाँ। तो बाजे है। जी बंधना मा बंधा गे। तोर पीरित के बंधना मा बंधा गे। रामा बांध दे, मया ला छांद दे। रामा बांध दे, मया ला छांद दे, छंदा गे। ए, टूरी पापी। तोर मया के बंधना। पान है मसाला। पिपरमेंट क्या करेगा, कहा सिया राम। जय सिया राम। तुम दोनों का प्रेम है, झोलटू राम क्या करेगा, कहा सिया राम। जय सिया राम। सूत रे सिया राम। सूत न रे महंगू राम। ए, माधुरी दाई। आई काय माधुरी दादा? यहाँ दे मंझन हो गे। अउ टूरी महाभारत सुन आई तो यही से ही तवा। अरे कब ही? ये कल करिया दिन भर टिटी टिटी दे कर तो। ठीक है, सवाल समय में आ। तुम्हार रात दिन काबर खिबिड़ खाबड़ होथे? तोरे नाम लेके बेटी ते घर में रहस नहीं ना, तोर दादा मोला मारत खिसियाथे। आई, अभी महाभारत बंद होइसे। अभी बंद होइसे, अभी। अभी। ता। ओए, चिल्हर पार्टी हो। चुपचाप रहो। गिट, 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 गिट करथे। चार रुकोथे। अभी बंद होइसे बेटी, अभी। आई, अभी महाभारत बंद होइसे का? अब्बड़ भीड़। आई, अब्बड़ भीड़ से देखइया मन के तेहा। ता का कथा चले जी बेटी? वाह, कथा मस्त धार्मिक जगह के निकली। ये बताओ ना, बताओ, बता, बता बेटी, बता, हाँ। कथा ला। हाँ, हाँ, बता ना। बताओ। हाँ, बता ना। आई, कथा ह दादा। कथा ह दादा? आई, मैं भुला गेंव तइसे लगथे दादा। त ते काला सुने बर गे रहे रे लइका? ओ, आई, आई, ए, का कथे? ये दादा। ए कहा ला के दादा कथे हो? ए, मामा। काय जी? तुंहर घर चाहा रांधे हो? चाय ला रांधे नहीं भांचा, चाय ला बनाथे दाई। नी चूरे हव? चूर गे हो। एक बाल्टी देव तो। नहाहू का भांचा? पहिल ले निपर जाते हो। वाह। कल भांचा, जरा बड़ा शरीर आ तू श्रृंगार तैसे मरवा। चाय चाय गोठियाथो। महाभारत सुने ल गे रहे। आई तो माधुरी गे रहिस भांचा। गो? हाँ। आई, कच्ची तक, हाँ? तो महाभारत सुने गे। तब मैं कैसे तोला 1900 पढ़ा? तुमन बालकनी डा चढ़े रहे हो का वो? हत रे लड़का, हम तो अपन साली में से सबो कोई आगू में बैठे, निक पूछ रहे बैठे नहीं सबो कोई। वो। बताओ ना, गारी खवा डारू। तभे तो मैं हाँ, नी सब ला। हाँ? और कहाँ सब लाते हो ना वो? ता? एकदम भीड़। हाँ, दादा। लादगी के लादगा। भाई। चपकी के चपका। भाई, बात है दादा। और ऐसे तिरिक तिरा है ना वो। दोबला। ए भांचा, हमर घर टूरी ल पूछत रहे हो, का कथा चलिस कहिके, भीड़ भड़ाका भुला गेव कथे, ते जानत हो बता न गा। त कइसे मन सुने ल गे रहेन ते हा, नी जानबो। अरे बता भांचा, बता। हाँ। कथा ते एकदम आसा जगह ल धरे हे। ले भला, बता भला। वो जगह के धरे हे। ले भला। अचरा में बांध के, मया में छांद के, छंदा जात हूँ। और मया के बांध। अंधा वाले हा। ए भांचा कोनो गलत बात नहीं कहत हे। हाँ। अच्छा, रामायण वाले भैया मन, महाभारत वाले मन, बड़े बड़े पंडित महाराज मन जब कथा प्रवचन करथे ना, हाँ। सुंदर के गाना बजाना करके लोक धुन में गाथे, तबे जनता बैठ के बात ला समझथे ना भांचा। ए साले घा के कहीं चला नहीं जाने। ए भांचा, ये तो लोक धुन हो गे, अउ कथा का चलत रही जी? एकदम मार्मिक जगह धरे हे। हाँ, हाँ, ले बता। वो का हे, माता कुंती हा। अच्छा, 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 हाँ। कुंवारी रही। हाँ। तब वो कुंवारी में ना। हाँ। कर्ण अवतार की कथा। आधा सीसी के कथा। ए भांचा, कर्ण अवतार के कथा चलत हे। ये दारी तोर मामी सन हमू जाबो गा। तुम्हार किस्मत नहीं है। कैसे भांचा? महाभारत बंद हो गे। के दिन के रिहिस हवे? 3 दिन के। आई। तुम्हार सुने के विचार है। हाँ। मामा, मामी, वो महाभारत ला अगर एक कसही वाले मन हा नहीं लही, हाँ। अकेला मैं लहूं अउ तुम्हार बीच दुआर में होही। हमार घर में वा? मैं दू ठन नरियर चढ़ा हूँ। बने करे लइका, बने करे। त तुम चढ़ौतरी के व्यवस्था करो। अरे खर्चा ल हम नहीं डरान गा। मैं घर जा। हाँ, हाँ, ले जा। बोल दे वृंदावन बिहारी लाल की। जय। लगथे महाभारत के सुन के भांचा घलो मन ह रंगे तइसे लगथे माधुरी ददा। बात तो ठीक है। हाँ। घर में महाभारत हुई, खर्चा होना है। होना छे वो। ता लेन देन करे ल चल, हम लोहारा जाबो। टुरी ल बता घर ला साफ सफाई करे। हाँ। ए माधुरी। काय दाई? आज हमार घर में महाभारत होही बेटी। हम गांव भर निमंत्रण देबो। ये सबो लइका मन महाभारत सुने बर आही। ए मन कंझट करथे, ओए मन ला नी बुलान वो। कई काम कर बेटी, हाँ। हमन जाथन तोर ददा संग में लोहारा। लोहारा? सामान लेके लाबो नहीं है। हाँ। अउ हमर आते घर के जम्मो काम ला करबे, लिपबे बहारबे, टंकी मन में पानी भरबे। ले दाई, मैं सब काम करके रख रहा हूँ। मैं जल्दी आता हूँ ना अभी। आवा जी, नमस्कार साहब। पूरे नमस्कार के बच्चे। जी। रूम को खुला छोड़कर कहाँ चला गया था? घूमने को गया था ना जी। घूमने को गया था, कुछ जी। काम करेगा? करता हूँ ना सर। देखो यार ध्रुवे। जी। तुम तो जानते हो ना, साइड में बहुत ज्यादा काम हो गया है। है ना जी। इसलिए मुझे थकावट लग रहा है, बिस्तर लगाओ, आराम करूंगा तो मुझे अच्छा लगेगा। साइड में बहुत ज्यादा काम है। वही तो, वही तो, तुम बात को समझते नहीं ना। अरे यार, मैं कुछ गलत तो नहीं कर रहा हूँ। वो आने वाली आएगी और ये बेवकूफ चपरासी, नो, नो, नो। अरे वो ध्रुवे। जी। लग गया बिस्तर? लग गए। एक काम करो, ये फाइल पकड़ो और तुम जाओ ब्लॉक ऑफिस। डौंडी लोहारा। डौंडी लोहारा। जी। बीओ साहब से साइन करा कर लाना। जी। उसके बाद नए साइड देख के अपना काम चालू कर देंगे। ओके जी। तब तक मैं चाय की दुकान से आता हूँ। ठीक है जी। अरे! हाँ? हैं? ये सरजू? आएगा? हाँ, सुध भुला का यार? का? यहाँ मोर तो कांटा मन ठाड़ हो गया। अरे। अब मोर घड़ी में 12 बज गए। अब 12 बजे को का टाइम है, ये टाइम तो छूटना नहीं चाहिए। जी पुराना तक भाग। भाग, भाग। महाभारत बिल्कुल चालू छुए कर। हाँ जी। ये काकर कथरी? ए, वो हमर का सियान दाई जटना, वो जगह पोगरा के वो प्रसाद झोंकेल गे हे। अउ तोर सियान दाई कहाँ है? वो प्रसाद झोंकेल गे हे कर्मा माता डहा। प्रसाद झोंकेल गे हे? हाँ। वो प्रसाद झोंक ए, आही ना, अब मैं सुते रहूं, एक ठमा मोर मुंह में डारी। तोला बाहरी मुठिया में ठठही नान जा। खटिया में आना, तिल बुझाना। दुनिया जाए साले। महाभारत वाले तार ला टूट गे कथे, टूटन दे। अरे काकर कथरी ते में कन सुतन दे। सुत रे फलाना, भारी परेशान में हस। आई, चल या, दाई ह बोले हे कि पूरा टंकी म पानी भर के रखबे बेटी कहिके। अउ साहब का बोले हे कि 12 बजे मोर रूम में मिलना करके। काबर? वो रूम के सामने में बोरिंग भी हे, बोरिंग से पानी भी ला लूं, अही बहाना मोर साहब से मुलाकात भी कर लूं। चलथों या, मोर साहब ना मोर बेसब्री से इंतजार करत होही। ये लचकदार कनिहा में, ले देखे गा भैया, साहब मोल बला लिही, अउ कैसे अकेला सूत गे गा? आइए साहब। आई, लगथे गहरी नींद में हे, हाँ। आइए साहब। आई, तुमन कैसे सूते हो? चित्ता। चित्ता? आइए साहब। क्या है? उठो ना। अरे रुको ना। छी भाई, आप ऐसने करो तो हम घर चले जाबो। अरे नहीं, नहीं, ऐसे करो ना। का? मेरे नजदीक में आके थोड़ा गसिया के ओधो ना। वाह, हमला डर लगथे जी। अरे तुम क्यों डरती हो ना? ए साहब। क्या है? उठो ना। तुम टमारते हो तो मेरे को अच्छा लगता है। त ए साहब। क्या है? उठो ना जी। रुको ना जी। उठो ना जी। रुको ना जी। ए साहब, उठो ना जी। अरे यार, कसी वाले मन मरत ले कुचरे रहते। ये आदमी इधर से कहाँ से आ रहा था, इधर कहाँ चला गया? पता नहीं, लोग देखकर चलते हैं आंखें बंद करके, समझ में नहीं आता भाई। ओ, गुंडी इधर है तो फिर गुंडी वाली किधर है? मतलब यह है कि गुंडी आ गई है तो गुंडी वाली भी कहीं ना कहीं होगी। ओह, I like it. तो तुम यहाँ खड़ी हो, क्या खूब लग रही हो, एकदम नई नवेली दुल्हन की तरह। आए, क्या हुआ? छी, आप एकदम धोखेदार हो साहब। धोखेदार? क्या? मैं कुछ समझ नहीं पाया। काला नहीं समझहू, मोला बला ले रहे हो, अपन खटिया में कतक दूसरा आदमी सुता दे रहे हो। इम्पॉसिबल, ऐसा हो ही नहीं सकता। सो रिहिस साहब, एक आदमी सो रिहिस, हमर जीव अभी धक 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 करत हे। ओ नो, फिर तुमने क्या किया? का करतेन दाई, आप मन लोग कि ना, ओकर तीर में जाके बैठ गेन ते। अरे यार, फिर तुमने क्या किया? हे भगवान, वो आदमी अपन सकल में जो कपड़ा ढके रिहिस ना, हाँ। वो जोर से खींचे हूँ, त मोला देख के वो दुरिहा भगा गे। ओह my God, मेरी तो जान निकलते निकलते बच गई मधु। होगा कोई अनपढ़ गंवार, तभी मेरे क्वार्टर में आया था। हाँ साहब, वो तो वैसे भी लेड़गा पगला रिहिस जी, त तुम्हर बात बन गे। अगर कोई दूसरा आदमी देख लेतिस, हमर माँ बाबूजी कर शिकायत करतिस, तब का करतेव? अरे यार, अभी शिकायत हुआ तो नहीं ना? नहीं साहब, ओकर से अच्छा है हमर से शादी कर लो ना। शादी? हाँ। यार, तुम भी शादी के पीछे पड़ गई। देखो, अभी दो चार बातें, दो चार मुलाकातें, यही सब कुछ तो हुआ है। अभी शादी के पीछे पड़ गई। भगवान जल्दी मोला नहीं हे, जल्दी मोर घर के मन ला हे। अच्छा से रिश्ता आ जाही ना, त ये साल आषाढ़ के आत ले मोर शादी कर देबो कहत रिहिस हे। अच्छा, तो जल्दी मेम साहब को नहीं, तुम्हारे घर वालों को है। हाँ। देखो यार, अभी मेरा प्रमोशन हो रहा है। आपकी प्रमोशन होथे? हाँ। वो भी कहाँ से कहाँ? अरे भाई, अब तो हेड ऑफिस रायपुर जाने के बाद ही पता चलेगा ना। तो आप रायपुर जात हो? हाँ। कब जात हो रायपुर? अरे भाई, कब की क्या बात है, कल 9 के बस से जा रहा हूँ। कल 9 की बस से? हाँ। हमू जाबो आपके साथ। देखो, यहाँ से दूर मैं रायपुर में जाऊंगा, ये ऑफिस से ऑफिस जाऊंगा, और तुम मुंह लटका मेरे पीछे पीछे आओगी, तो देखने वाले क्या बोलेंगे, बताओ ना। हमला दुनिया के परवाह नहीं, बस आपके साथ जाना है। एक काम करो, आपके पास मोबाइल है? हाँ, मोबाइल तो है साहब। तो मेरा कार्ड रखो, इसमें मेरा नंबर है, आधार कार्ड है, प्लस मकान नंबर है। मेरे पास रिंग करना, फिर बात करते रहेंगे। साहब, आप तो 2 दिन बर जात हन करके बोलत हो जी, हम तो आप ला दो पल नहीं देखन, हमर जी एकदम घबराए लगथे, हम कैसे रहबो तुंहर बिना? ए मधु, अरे भाई, मैं 2 दिन के लिए जा रहा हूँ, 2 साल के लिए थोड़ी ना जा रहा हूँ। ऐसे लगथे साहब, एक एक पल, एक एक साल सरी गुजरही, तुम लौट के त आ जाहू ना। Don't worry मधु, मैं पक्का वापस आऊंगा। मत जाओ ना साहब। अरे बाबा, नौकरी का सवाल है यार, नौकरी खतरे में पड़ जाएगा। मत जाओ ना जी। कैसी लड़की है यार। ओ जाने वाले। लौट के आना। ओ जाने वाले। लौट के आना। कि वादा भूल न जाना। जल्दी जा, तो डॉक्टर ला बुलाए बर। हेलो। हेलो। जय राम साहब, जय राम साहब। नमस्कार रूप सिंह, नमस्कार, क्या बात है? अरे तुहरे डहा जात रहेंव साहब। देखिए रूप सिंह, हाँ। मैं किसी और के यहाँ जा रहा हूँ। नहीं साहब, मोर लइका के तबीयत ज्यादा खराब हे, चलो हमर घर। आपके यहाँ जाना है? हाँ, हाँ। रखो बैग को, चलो। चलो दादा, चलो, चलो, समय ह ज्यादा होथे, कैसे होही कहानी। एम बैठो साहब। रूप सिंह, ओए। ये आपके मकाम है? हाँ साहब, ये अलवा जो लोग हरे। ठीक, ठीक, ठीक। हाँ। रूप सिंह, हाँ। दे न मोर बैग ला दे न गा। काला? मोर बैग ला दे न गा। ए काला कथे गा? ये नी समझे का जी? अरे मोर झोरा ल दे ना मोर बाप। त ओसने नहीं का, धर तोर झोरा ले दे। मुश्किल है यार, समझे नहीं तइसे लगथे। हाँ। अच्छा रूप सिंह, ये बताइए, हाँ। पेशेंट कहाँ है भाई? कैसे? पेशेंट कहाँ है? अरे पेशेंट साहब कोर्ट में डार दी। मुश्किल है यार। अरे मरीज कहाँ है, मरीज? अरे मरीज ला जाम में डार दी। ओहो, अरे बीमारी वाला आदमी कोन है? अरे हमर घर टूरी हरे। जल्दी बुला, मोर टाइम नहीं। ए माधिक दाई। काय माधिक दाई? डॉक्टर आगे, चलो, आगे बुला, चलो, चलो, हाँ, हाँ। चल बेटी, चलो, ना, चलो। डॉक्टर आए, तोर इलाज ए करो। साहब, वो दे आगे साहब, वो दे, वो दे, वो दे। वो दे आगे साहब, वो दे, वो दे आगे, वो दे। अरे, मैं देख डरेंव गा, मैं देख डरेंव मोर बाप। अरे देख डरे हस, दू झन हावे, कते ल सूजी लगा देब, कते ल नहीं, हाँ। एक तो ये धोखा खावे, खावे गा। मैं देख डरेंव बाबा, हाँ। ये लड़की चेक करना है। हाँ। और हो सकथे वो हर ओकर मम्मी होही। अरे ओकर मामी नो हे, ओकर दाई हे। अच्छा, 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 कोई बात नहीं। नमस्कार साहब। नमस्ते मैडम, नमस्ते। बैठो, बैठो मैडम, बैठ जाओ, बैठो, बैठो, बैठो नहीं। ई लइका हरे साहब, अचानक तबीयत खराब हो गे। एक झन मोर लइका हे, कैसे होही, का होही? मोर आत्मा धकर धकर करे साहब। मैं पढ़ा लिखे ऐसे हालत हो गे साहब, कैसे प्राण बाँची? अरे, मोर आत्मा धकर धकर करत हे। एके झन लइका हे साहब, बाहर नहीं बाते साहब, मैं सब डल मर जाहूँ साहब। चुप। दिमाग खराब करथे। ये बुला ले हे, अइसने चिल्लात रही गा त मैं चेक ल कति में करहूँ, बता भला। मन ह नी माड़े न साहब। अरे मोर बाप, तोर मन नी माड़े। हाँ। थोड़ा शांति बना के रख ले भाई। हाँ। मैं आगे हों, जानकारी ले लेत हों, चेक कर लेत हों। ले भाई। हाँ, कैसे लगथे बेटा? आज सुबह से चक्कर चक्कर लगत साहब। अउ कैसे लगथे? वाह, उल्टी करत हे। मैं तोला बोले हों ना, जब तक के मैं चेक नहीं करहूँ, तब तक के आगे से ऊ, न पीछे से पू। ए भाई, हम कहीं नहीं कहा था। चुपचाप रह यार, परेशान मत कर। हाँ, हाँ। ये उल्टी कब से होत बेटा? आज सुबह से सर। और चक्कर कब से आत? जी, आज ही से। ला देखा, हाथ दिखाएं। दिखा दे बेटी, हाथ में दिखा। फिर वही दे। ले दादा, जल्दी भड़क जा सकते हैं। और थोड़ा पीछे करो। अच्छा, और पीछे। और एक बार। वहां दे, पेट ला चपकत हे। बने साहब, मोर लइका। अरे ठीक है यार रूप सिंह। हाँ। बहुत हड़बड़ हड़बड़ करत रहे। कैसे हड़बड़ हड़बड़ नहीं करे साहब, लइका मोर कहीं मत होय। हाँ। का है रूप सिंह बताओ? हाँ। ये स्थिति में उल्टी आना, चक्कर आना, हल्का फुल्का बुखार आना, हाँ। ये स्वाभाविक बात हरे, एकरे लिए भी नवा तो से परेशान रथस गा। कैसे परेशानी लावे साहब? अच्छा ये बता रूप सिंह, हाँ। तुम्हारे यहाँ गरम पानी है? तात पानी? हाँ, हाँ। हमर घर 12 महीना रथे। जल्दी, जल्दी, ए, जल्दी। माथिक दाई। आओ। तात पानी अउ गरम पानी दे। अच्छा, एक तो आएगा। ये क्या? नहीं, दूसरा है। ला, जल्दी, जल्दी, ला, जल्दी। दा, दा, दा। मारत ले डबकत ला दे दे हसवा। अच्छा रूप सिंह, हाँ। घर में गरम पानी रखो, मतलब काकरो तबीयत ठीक नहीं का जी? ओकर दाई तबीयत 12 महीना खराब रथे। ओकर दाई के तबीयत हा 12 महीना खराब रथे। हाँ। तो रूप सिंह, हाँ। जब ओकर दाई के तबीयत 12 महीना खराब रथे बाबा, हाँ। तो अच्छा से बड़े डॉक्टर दिखाना चाहिए। अड़बड़ डॉक्टर देखाना माड़बे नहीं करे साहब। आराम होबे नहीं करत हे। हाँ, हाँ। अच्छा साहब, डोंडी लोहारा ले जाओ, बालोद वगैरह जाओ। अरे वहाँ रायपुर लेगे रहे, मर्रे हर्रा में। अरे उसको मर्रे हर्रा नहीं बोलते, हाँ? उसको मेकाहारा बोलते हैं। हाँ, ओसने में लेगे रहे, हाँ। वहाँ भी ले गए थे ना? हाँ। हो जाएगा आराम, कोई दिक्कत नहीं है। अच्छा, हाँ। रूप सिंह, ये बताइए, हाँ। ये लड़की की तबीयत कब से खराब है गा? आजे जाने हन साहब, आजे छाओ। आज जाना था ना? हाँ। रूप सिंह, हाँ? ये लड़की महीना महीना में जांच कराथो नहीं जी? अरे बीमारी ला जानबे ता। यही तो मुश्किल है यार, ये स्थिति में बिल्कुल महीना महीना में जांच होना चाहिए। कुछ प्रॉब्लम आथे, फिर डॉक्टर ल बुलाथो तुमन ह। अरे बीमारी नहीं जाना ना जी। तो ओकर दाई नहीं बताइस का? अरे नहीं बताय। बड़ा मुश्किल है यार। चलो, चलो, इंजेक्शन लगाना है। का? Injection, injection. ये काला कथे का? एकदम अड़हा है का जी? अरे सूजी, सूजी। सूजी ला, अरे अब सूजी लगा, धरा, धरा। अरे धर, सूजी धर, धर कहाँ सूजी? ए, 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 ए। का साहब? दिमाग खराब करथो। हाँ। मैं कथों तुहर दोनों के तारीख पड़थे नी पटे। हमर तारीख दिन मा नी पटे साहब, रात के पड़थे तारीख। हाँ। त दिन मान कैसे नी पटे जी? अरे दिन मान जागत हन, झगड़ा होथन, रात के सुत जाबे, कहाँ झगड़ा होबे जी? मोला लगथे गा, इकर का माई पीला हाफ पैंट हे तइसे लगथे, ए नोनी छ बने तइसे लगथे। मैं का बताओं? केस के बदला फुग्गा बदलता तोर ले के देते। अरे केस के बदला फुग्गा वाले हे, त मोला ओकरे बर बला हो। नहीं, लगा, साहब, लगा, साहब, लगा, लगा भाई। कोन मोला सूजी लगाही गा? हाँ। मैं नहीं, मैं भक्का। हाँ, हाँ, नहीं बेटी, नहीं, नहीं वो। नहीं, नहीं, मैं नहीं लगाऊंगा। नहीं बेटी, धीरे, धीरे। गोली वोली मांग दे, मैं नहीं अरे, लगाऊंगा। गोली चलही सब। चुप रह। वो कैसे तक लगा, लगा, अरे, अरे, अरे। चुप्पे रह रे मोर पीला, चुप्पे रह। नहीं, वो। देख, देख, देख। नहीं, वो, नहीं, वो। ये दई वो, ये दई वो कहा। अउ दादा खड़े तो बेकार होथे। चुप कर। तोला जरूर सर दे। पिराई बेटी। पानी पिराई का, पिराई बेटी। ठीक से मालिश कर दो भाई, अच्छा से मालिश कर दो। बने हे साहब मोर लइका हा। अरे ठीक है यार रूपसिंह। हाँ। तुंहर हड़बड़ हड़बड़ के करई में ना मैं परेशान हो जात हूँ। का इतना भी हड़बड़ हड़बड़ नहीं करबे साहब, लइका मोर कहीं मत हो। इतना भी हड़बड़ हड़बड़ नहीं करना चाहिए। हाँ। रूपसिंह ठीक से सुनो। हाँ। ये लड़की में टेटनस के इंजेक्शन लगा दे हूँ। हाँ, हाँ। ये लड़की ला मैं टेटनस के इंजेक्शन लगा दे हूँ। हाँ। ये आयरन के गोली पकड़ो। अच्छा। रोज के एक एक गोली खिलाना है। हाँ। लापरवाही नहीं करना है, बता रहा हूँ। हाँ। और ये आयरन के सिरप, हाँ। इनको भी पिलाना है। हाँ। आगे समझ? समझ गए। ठीक, ठीक। ये गोली ला रोज के एक एक गोली खवाना है। बिल्कुल राइट। अब एला एक एक शीशी पियाना है। हाँ, पिया देबे। ता जी। मन मरही त मरही, मोला मार डारही। अरे ठीक से समझ मोर बाप। हाँ। टेबलेट ला सुबह शाम एक एक टेबलेट रोज के खिलाना है। हाँ। और एक खाना खाने के बाद एक एक ढकना रोज के सिरप ला पिलाना है। लापरवाही नहीं करना है, टेंशन पाले की जरूरत नहीं है, बहुत जल्दी ठीक हो जाही, ठीक है? साहब, अड़बड़ गोली ल दे देहा, यहाँ शीशी में दवा ल दे देहा, मोर लइका म का बीमारी हमागे साहब? अरे यार रूपसिंह, ते भी भला लगे हस और बिना मतलब से चिंता करत रहथस, जबकि तोला चिंता नहीं करना चाहिए, बढ़िया खुश रहना चाहिए। ये गांव वाले ल बताना चाहिए, सगा सोदर मन ल बताना चाहिए, पड़ोसी मन ल बताना चाहिए, बिल्कुल कार्ड के लिए ऑर्डर ही कर देना चाहिए। मोर लइका बीमारी मरत तेला हरियर सोदे, सगा सोदर मन कार्ड बना। और तोर दवा बूटी ला, मोला बने नहीं लागे सन, हाँ। अच्छा ये बता रूपसिंह। हाँ। ये तोर बहू कहाँ ला हे गा? कैसे? ये तोर बहू कहाँ ला हे? यहाँ कुकुर मांस खा के आ हे। अरे बहू न हे डॉक्टर, बेटी हे बेटी। अरे यार, मैं तेकर बहू ही कहा थे। अच्छा कोई बात नहीं। हाँ। ये तोर बेटी हरे ना? हाँ। ये बता रूपसिंह। हाँ। ये तोर बेटी कहाँ ससुराल गे हे? दिमाग चाट के रख दिसे हे डॉक्टर ह। अरे ओकर बिहाव नहीं साहब, शादी नहीं होय। बड़ा मुश्किल हे यार। मैं कहत रहेंव ओकर बहू हे कहिके, डॉक्टर साहब बहू नो हे बेटी कथे। बेटी जब शादी नहीं होय, अउ मैं जब जांच करे नहीं, मामला कुछ गड़बड़ जनात हे। बता देना जरूरी हे, काबर डॉक्टर ला कोई पेशेंट ला गुमराह में रखना चाहिए, बताई देना चाहिए, लेकिन बताओं तो बताओं कैसे गा? ये बबा जरूरत से ज्यादा अड़हा हे, लेकिन मोला बताए ल परही, स्पष्टीकरण करे ल पड़ही। सुन लहला, ये तोर लड़की ना, हाँ। गर्भवती जी, गर्भवती। कैसे? ये तोर लड़की गर्भवती गा। अरे भागवती नाव नो हे जी, माधुरी नाव हे, माधुरी। अब बताओ गा, मैं कैसे टाइप के समझाऊं? सब कुछ समझ गे होहू, ये जरूरत से ज्यादा अड़हा कोई काम के नो हे, इकर खा कोई डॉक्टर आय के पुरता नो हे। सुन लहला, ये तोर बेटी के ना, हाँ। नानमुन लोग लइका